गुरुमंगलम्, गुरुवारमंगलम्, सुस्वागतम् गुरुदेव, शरणागतम् गुरुदेव। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देव, गुरुर्साक्षात् परं ब्रह्म, तस्मै श्री गुरवे नमः। ॐ मंगलम्, ओंकार मंगलम्, गुरु मंगलम्, गुरुवार मंगलम्, सुस्वागतम् गुरुदेव, शरणागतम् गुरुदेव। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की जय, उमापति महादेव की। मेरा रोम रोम हर्षाया है, मैंने ऐसा सतगुरु पाया है। मेरा रोम रोम हर्षाया है, मैंने ऐसा सतगुरु पाया है। मेरा रोम रोम हर्षाया है, मैंने ऐसा सतगुरु पाया है। मैं तो बंद कली थी बागों की, मैं तो बंद कली थी बागों की, सतगुरु ने फूल खिलाया है, मैंने ऐसा सतगुरु पाया है। सतगुरु ने फूल खिलाया है, मैंने ऐसा सतगुरु पाया है। ताली, हरि बोल। ताली, हरि बोल। अंधकार में मैं तो पड़ी हुई, अंधकार में मैं तो पड़ी हुई, सतगुरु ने दीप जलाया है, मैंने ऐसा सतगुरु पाया है। सतगुरु ने दीप जलाया है, मैंने ऐसा सतगुरु पाया है। हरि ओम श्री राधे। सभी गाइए ताली की सेवा। मेरी बीच भंवर में नाव पड़ी, बीच भंवर में नाव फंसी। मेरी बीच भंवर में नाव पड़ी, मेरी बीच भंवर में नाव पड़ी। सतगुरु। ऐसा सतगुरु पाया है। हरि बोल। मुझे दुनिया ताने मार रही, मुझे दुनिया ताने मार रही। सतगुरु ने गले लगाया है, मैंने ऐसा सतगुरु पाया है। सतगुरु ने गले लगाया है, मैंने ऐसा सतगुरु पाया है। हरि बोल श्री राम। मोह माया में मैं फंसी हुई, मोह माया में मैं फंसी हुई। सतगुरु ने फंद छुड़ाया है, मैंने ऐसा सतगुरु पाया है। सतगुरु ने फंद छुड़ाया है, मैंने ऐसा सतगुरु पाया है। हरि ओम श्री राम। मेरा रोम रोम हर्षाया है, मैंने ऐसा सतगुरु पाया है, मैंने ऐसा सतगुरु पाया, मैंने ऐसा सतगुरु पाया है। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की जय। उमापति महादेव की जय। हरि ओम नारायण नारायण हरि ओम। ध्यानमूलं गुरोर्मूर्ति। पूजामूलं गुरुपदम्। कृपा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर। गुरुर्साक्षात् परं ब्रह्म। तस्मै श्री गुरुवे नमः। ओमकाराय नमः। ॐ केशवाय नमः। ॐ माधवाय नमः। ॐ राधे कृष्णाय नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वब्राह्मणेभ्यो नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वसन्तपारिभ्यो नमः। तन्नो कपि प्रचोदयात्। ॐ वायुनन्दनाय नमः। शंकर भगवान की जय। शिव महापुराण की जय। यज्ञ नारायण भगवान की जय। जयकारा शेरां वाली दा, बोलो सच्चे दरबार की जय। जयकारा हनुमान जी दा, बोलो सांचे दरबार की जय। जयकारा शनि महाराज जी दा, बोलो सांचे दरबार की जय। श्री राम जय राम जय जय राम। श्री जय राम जय जय राम। राम श्री राम जय राम जय जय राम। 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 सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। जय राम। श्री राम जय राम जय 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 जय राम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। श्री राम जय राम जय जय राम। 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 नमः शिवाय, ओम नमः शिवाय। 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 ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। रामेश्वराय सोमेश्वराय। रामेश्वराय सोमेश्वराय। नमः हर हर महादेव। नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। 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 ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, हर हर महादेव। नमः शिवाय। नमः शिवाय, ओम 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 नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः हर हर महादेव। नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम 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 नमः हर हर महादेव। नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम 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 नमः शिवाय। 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 ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। शंकर भगवान की जय। तीर्थराज प्रयाग सूत जी महाराज शौनक ऋषियों को कहते हैं, ऋषियों, पंचाक्षरी मंत्र ओम नमः शिवाय सब तों पैह्लें शंकर भगवान ने ब्रह्मा गी ते विष्णु गी दित्ता। एह् मंत्र शिव जी दे मुख चों निकले दा। और इस मंत्र विचों गायत्री मंत्र निकले। गायत्री मंत्र चों चार वेद, चौं वेदें चों करोड़ां मंत्र निकले। सब तों पैह्ला मंत्र है नमः शिवाय, जेह्दे मुख विच नमः शिवाय मंत्र है, मस्तक उप्पर भस्म है, गले च रुद्राक्ष दी माला है। शंकर भगवान कहते, वो शिव गणें च औंदा। इक समें कैलाश पर बैठे दे शंकर भगवान समाधि विच, जिसलै उंदी समाधि खु'ल्ली तो भोले बाबा चली पे दंडकारण्य वन विच कथा सुनने वास्ते। दंडकारण्य वन विच अगस्त मुनि दा आश्रम। उत्थे भोले बाबा भगवान दी कथा सुनने लेई जान लगे सत्संग च। जिस दे मुख विचों चार वेद निकले, सारे वेद जेह्ड़े भगवान शिव जी दे मुख चों निकले। ओह् शंकर बाबा बी कथा सुनने लेई जा दे अगस्त मुनि दे आश्रम। सत्संग कन्नै बंदे दा मन जेह्ड़ा ना, भड़कना बंद होई जंदा। जिन्ना बी बंदे दा मन डोलदा ऐ, उसलै डोलदा जिसलै बंदे गी सत्संग नेईं लभदा। सत्संग च जाने कन्नै मन डोलना बंद होई जंदा, मन भड़कना बंद होई जंदा। तां दस्से दा, संत समागम कोलू बड्डा लाभ इस दुनिया च कोई नेईं। शिव जी आखदे, संत समागम हरि कथा, तुलसी दुर्लभ दो। सुत दारा और लक्ष्मी, पापी के घर हो। संतें दा समागम ते हरि कथा मनुक्ख जन्म मिलने दे बाद च अति दुर्लभ। माता सती उमा शंकर बाबा गी पुच्छन लगी, हे भोले बाबा, तुस समाधि छोड़ियै कुत्थै जा दे? महादेव आखा दे, देवी, अज्ज इस मात लोक विच, पृथ्वी लोक उप्पर सत्संग शुरू होन लगा, राम कथा। तो मैं राम कथा सुनने लेई जा रहा, सत्संग सुनने लेई जा रहा। माता सती आखा दी, प्रभु, तुसें सत्संग सुनने दी केह् लोड़? थुआड़े मुख चू वेद निकले दे। शिव जी आखन लगे, जेह्ड़ा लाभ सत्संग सुनने कन्नै हुंदा ऐ, ओह् लाभ कुतै नेईं हुंदा। तो जिसलै शिव जी जान लगे ते माता सती भी कन्नै चली पेई। आखन लगी, प्रभु, फिर मिगी भी कन्नै लेई आओ। शंकर भगवान ने माता सती भी कन्नै ले आए। दोए पति पत्नी सत्संग सुनन जान लगे। कलाश उप्परा चले, जिसलै दंडकार्य वन च आए, अग्गे अगस्त मुनि अपने चेलें गी राम कथा सनाना शुरू करन लगे। जिसलै दिक्खेआ भोले बाबा आए न, कन्नै माता सती आई ऐ, अगस्त मुनि ने फटोफट आरती लेई, हार लेआ, स्वागत लेई गेटा च चली। पैह्ले उ'नें भोले बाबा दी आरती कीती, फिर उ'नें माता सती दी आरती कीती। फिर अग्गे आसन पाया ते बठाई ओड़ेआ। तुलसीदास लिखदे रामायण च, एक बार त्रेता युग माही, शंभु गे कुंभज ऋषि पाही। संग सती जग जननी भवानी, पूजे ऋषि अखलेश्वर जानी। श्री राम जय राम जय जय राम। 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 सत्संग च बेही, राम कथा शुरू होई। किन्ना सुंदर सत्संग होग जित्थे शिव जी ते सती गे न। शिव जी ने बड़े मजे कन्नै सत्संग सुनेआ, बड़े नंद कन्नै सत्संग सुनेआ। माता सती सत्संग च बैठी पर सत्संग सुनेआ नेईं। सारें कोलू अग्गें शिव ते माता सती बैठे दे, पिच्छे बड़े बड़े ऋषि मुनि बैठे दे, साधु संत। जिसलै सत्संग मुक्का, समाप्त होया, शंकर बाबा आखन लगे, "देवी, इस संत कोलू, महात्मा कोलू कथा सुनी ऐ, चल हून इस ब्राह्मण गी दक्षिणा देचै।" तो शंकर बाबा ने आखेआ, "हे ऋषिवर, बोलो, थुआड़ी केह् दक्षिणा ऐ?" अगस्त मुनि आखा दे, बोले, "बाबा, जे तुसें दक्षिणा देनी ऐ ते मिगी राम दी भक्ति देई ओड़ो।" भक्ति देई ओड़ो, भक्ति सारें कोलू उत्तम ऐ। जिस कोल भक्ति ऐ ना, ओह्दे पिच्छे भगवान फिरदे। ते भक्ति केह् दस्सी दी? प्रथम भगति कर संतन संगा। प्रथम भगति कर संतन संगा। दूसरे रति मम कथा प्रसंगा। श्री राम जय राम जय जय राम। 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 ऋषि ने शिव जी कोलू दक्षिणा केह् मंगी? भक्ति। भगवान दी भक्ति देई ओड़ो दक्षिणा दे। की के जेह्दे कोल भक्ति होग, भगवान उसी छोड़दा गै नेईं। भक्तियें दे पिच्छे भगवान फिरदा। ते भक्ति केह् ऐ? पैह्ली भक्ति संतें दा संग। जिसी संतें दा संग मिले, संतें दी सेवा मिले, जिसी संत समझ आई जान, उसी पैह्ली भक्ति प्राप्त होंदी। जेह्ड़े संतें गी समझदे न, ओह् रब पाई लैंदे। जि'यां अर्जुन ने कृष्ण गी समझेआ, बाकी आह्लें थोड़ी समझेआ। कृष्ण गी रब लब्भी, गीता बी सुनने गी लब्भी, रब बी लब्भी। गुरु अंगद देव ने गुरु नानक गी समझेआ, रब लब्भी गेआ, गुरु गद्दी बी लब्भी, बाकी आह्लें थोड़ी समझेआ। समझना, इसी भक्ति आखदे। कन्नै रौह्ना भक्ति निं ऐ, समझना भक्ति, संग करना भक्ति। सती ने शिव जी गी समझेआ नेईं, आत्महत्या करियै भड़कने पे, दोबारा उसी पार्वती बनने पे। पार्वती ने शिव जी गी समझेआ, अग्गूं पार्वती दा जन्म गै निं होआ। एह् पैह्ली भक्ति, समझना। जुक्क होंदी ना, जुक्क दिक्खी दी तुसें? जुक्क, तुस साढ़े ग्राईं जुक्क दिक्खी दी? ओह् झोटी दे थना कन्नै चमकी दी होंदी, लेकिन इन्नी बदकिस्मत होंदी, जिस थना बिच्चों दुद्ध बगदा, अमृत बगदा, उत्थे भी ओह् मूर्ख गंदा लहू पिया दी। उसी ओह् दुद्ध नसीब निं ऐ, हालांकि कन्नै थने ने। इ'यां गै मूर्ख बंदा, अज्ञानी बंदा संतें दे रेहियै बी कुछ प्राप्त निं करदा। जि'यां जुक्क थने दे कन्नै रेहियै बी दुद्ध निं पींदी, गंदा लहू पींदी, गंदा लहू पींदी, दुद्ध निं पींदी। इ'यां गै मूर्ख बंदा संतें दे कन्नै रेहियै बी कुछ प्राप्त निं करदा, कोरा दी कोरा गै रौंह्दा। समुंदर दे बिच चंद्रमा बी रवा दा, मच्छी बी रवा दी। चंद्रमा कोल अमृत है, अमृत पी लैंदी ते अमर होई जंदी, पर ना, नेईं पीती। कन्नै रौह्ने कन्नै गल्ल नेईं बननी, संग करने कन्नै गल्ल। शिव जी ने संग कीता अगस्त मुनि दा, राम मिली उस समय। संग केह् होंदा? गुरुदेव गी मनुक्ख निं मन्नना, गुरुदेव गी परमात्मा दा तेज पुंज मन्नना। कि परम जोत परमात्मा गै मेरा गुरुदेव दा चोला पाइयै आए दा ऐ। इसी आखदे संग। एह् संग होंदा। सुना दे ओ नेईं? सुना दे? तुस सुना दे कि नेईं? मी ते तुसें गी पार लाना चाहना, तुस लग्गना नेईं, सुनदे नेईं, नेईं सुनदे तुस। थुआड़ा मन इन्ना चंचल जेहा, इन्ना चंचल जेहा, सत्संग च बैठे दे भी भड़कदा। इसी बमारी आ, रोग। संग मींस, मतलब संग दा कि गुरुदेव, जेह्ड़े गुरुदेव न, उंदा संग करने दा मतलब केह् होंदा कि मेरे गुरुदेव, मेरा रब, मेरा परमात्मा चोला पाइयै आए। जिसले एह् गल्ल अस समझी जागे, फिर ओह्दी हर इक बाणी साढ़े लेई मंत्र बनी जाग। ओह्दी हर इक बाणी साढ़े अंधकार गी दूर करे। जियां तुस रोज गांदे ओ, "सतगुरु रब बन के आया, मैनू वेख लैन दे, सतगुरु रब।" मैनू लैन दे, मत्था टेक लैन दे। सतगुरु रब बन के आया, मैनू वेख लैन दे। सतगुरु रब बन के आया, मैनू वेख लैन। इसी आखदे संग करना। इसी, एह् संग होंदा। एह्दे कन्नै अंदर दी न्हेरा दूर होंदा। पहचानी लैना संग होंदा। जि'यां बाबे बुड्ढे ने 8 साल दी उम्र च गुरु नानक गी पहचानी लेआ कि रब ऐ। अज्ज बाबे बुड्ढे दा नां चला दा। फिर गुरु नानक जिसले चोला छोड़ियै जान लगे, ते गुरु नानक बाबे बुड्ढे गी आखियै, "हून में अपनी जोत दूसरे गुरु अंगद देव च लेन लगा।" ते बाबे बुड्ढे गी गुरु दे शरीर छोड़ने दा कोई वियोग नहीं होया। उन जेह्ड़ी सुरत गुरु नानक कन्नै जोड़ी दी ही, ओह् गुरु अंगद देव कन्नै जोड़ी दी। इसी ज्ञान आखदे, इसी संग आखदे। जिसलै गुरु अंगद देव चोला छोड़न लगे ते बाबे बुड्ढे ने उ'ऐ केह्ड़ी सुरत गुरु अमरदास कन्नै जोड़ी ओड़ी, कोई वियोग नहीं होया। ओह्दा गुरु मरेआ गै, जींदा रेहा। थुआड़ा गुरु मरी जंदा तां तुस दुखी होंदे ओ। फिर बाबे बुड्ढे ने, गुरु अमरदास ने चोला छोड़ेआ ते बाबे बुड्ढे ने सुरत जोड़ी ओड़ी गुरु रामदास कन्नै, चौथे गुरु कन्नै। ओह्दा नानक गेआ गै नेईं। बड़ी बड्डी गल्ल। छे गुरुएं दे कन्नै बाबा बुड्ढा रेहा। छे गुरु। मासा भेदभाव नहीं आया। इसी आखदे संग करना। एह् होंदा संग, कि समझी जाना संग होंदा। जेह्ड़ा संग करी गेआ, ओह् तरी गेआ। इ'यै गल्ल रामायण च आखी दी, "प्रथम भगती संतन कर संगा।" जिसलै अस सतगुरु दा संग करगे, ओह्दी बाणी साढ़े अंधकार गी दूर करग, साढ़े न्हेरे गी दूर करग। क्योंकि चोला गै जोत ऐ। ते फिर दूई भक्ति शुरू होंदी। दूई भक्ति केह्ड़ी शुरू होंदी? उस संत दी जो बाणी ऐ, उसी सुनना। दूसरी रति मम कथा प्रसंगा, जो सना दा ऐ, ओह् सत्य ऐ। प्रेम होग फिर भगवान कन्नै। सुनगे ते प्रेम होग, सुनगे गै नेईं ते प्रेम कि'यां होग? तीसरी भक्ति गुरु पद पंकज सेवा, तीसरी भक्ति अमान। त्री भक्ति आई गुरु पद पंकज सेवा। सतगुरु दी सेवा, तीसरी भक्ति। अभिमान गी छोड़ियै, अपने मान सम्मान गी छोड़ियै सतगुरु दी सेवा च मन लाना, एह् तीसरी भक्ति। बुल्ले शाह ने बड़ी बड्डियां गद्दियां छोड़ियां, बड़ा मान सम्मान छोड़ेआ ते गुरु दियां झोटियां नुहालन लगी पेआ। गुरु दे घर झाड़ू मारन लगी पेआ। लोकें आखेआ, "ओह् मड़ा एड्डे उच्चे खानदान दा बच्चा होइयै, सज्जद होइयै, राइयें दे डेरे रौह्ना, राइयें दे डेरे झोटियां नुहालना, राइयें दे डेरे झाड़ू मारना।" संग करियै ओह् समझी गेआ गुरु गी, रब्ब पाई। सेवा गै ज्ञानी बंदा करी सकदा ऐ, अज्ञानी ते चलाकियां करग उत्थै बी जाइयै। अज्ञानी सेवा करी गै निं सकदा। सेवा बनी दी गै ज्ञानी बंदे वास्ते। जेह्ड़ा ज्ञानी बंदा थुआड़े च होग ना, ओह् लोकें सामने घट्ट सेवा करग, जिल्ले कोई निं दिक्खा दा होग, ओह् मती सेवा करग, क्योंकि ओह् ज्ञानी ऐ। अज्ञानी बंदा लोकें दे सामने बड़ी सेवा करग, क्योंकि ओह् अन्ना होंदा। ते लोक आखने, "बड़ा सेवादार ऐ।" जिल्ले कोई निं दिक्खा दा होग ते ओह् सेवा नेईं करदा, चलाक होंदा। तरदे केह्ड़े? जेह्ड़े लोकें गी दस्सियै सेवा निं करदे, जेह्ड़े आप मुहारे सेवा करदे। ज्ञानी थुआड़े च ओह् होना, जिसलै सतकथा मुक्की जानी, फिर बी ओह् मंदर झाड़ू मारग, फिर बी मंदर गी साफ करग, फिर बी मंदर औग, ओह् ज्ञानी होना। अज्ञानी केह्ड़े होने? 9 दिन मंदर औना, ओह्दे बाद च फिर साला बाद औना। ओह् होंदे अज्ञानी चलाक। चलाक बंदे लेई गुरु दे दरवाजे बंद, चलाक बंदे लेई परमात्मा दे दरवाजे बंद। सत्संग कोई मनोरंजन थोड़े ऐ। सत्संग कन्नै अपना कल्याण करना ऐ असें। इसलेई सत्संग रखाने। और सत्संग किस लेई रखाने? सत्संग इसलेई रखाने आं कि साढ़ा कल्याण होवे, और कोई मकसद नहीं सत्संग दा। सत्संग कन्नै और कोई मकसद नहीं ऐ। जे अपना कल्याण गै नहीं कीता ते सत्संग कैह्दा सुनेआ असें? कोई फायदा ही नहीं। गुरु द्वारे जन्ने आं सेवा करन, अपने कल्याण लेई जन्ने आं, कुसै गी मिलन थोड़े जन्ने आं। कोई सत्संग गी समझा करो। अस सत्संग गी समझदे नहीं। सत्संग इक मजा ऐ। शिव जी गे सत्संग दे विच मजा लैन, आनंद लैन। शिव जी गी नंद आया, मजा आया, लेकिन सती गी कोई मजा नहीं आया। बैठी दी शिव जी भी सत्संग च ऐ, बैठे दा सती भी सत्संग च ऐ। सती गी मासा मजा नहीं आया, शिव जी गी बड़ा आनंद आया। कैली? सती सत्संग च बैठी दी, सत्संग दा इक बोल नहीं सुनेआ, बैठी दी सारे कोलू अग्गे। जेड़ा कल सत्संग सनाया, जिनेंगी भी पुच्छां कल केह् सनाया, इक भी चेता नहीं। फिर आखना सत्संग चला दा साढ़े पिंड, लेकिन तुसें पैह्ले दिनै दा पता भी पैह्ले दिन लंगर केह् बने दा हा, दूए दिन केह् बने दा हा, ओह् भुल्ला दा गै नहीं। क्योंकि उसी मना कन्नै लाया तुसें, सत्संग गी मना कन्नै नहीं लाया। जेह्ड़ी चीज मना कन्नै लागे, ओह् भुल्लनी है नहीं। जेह्ड़ी मना कन्नै नेईं लागे, ओह् भुल्ली जानी। सती अग्गें बैठी, गल्ल सुनने आह्ली ऐ, सत्संग चेता ही नहीं रेहा, सुनेआ ही नहीं। म्हीना अग्गें बेही रेही, सारें कोलू अग्गें। शिव जी भी बैठे, शिव जी ने सत्संग सुनेआ, बड़ा आनंद आया, बड़ा मजा आया। छड़ा मजा नहीं आया, सत्संग सुनियै जिसलै घरै गी जा दे हे, भगवान दे दर्शन होई गे। जेह्दा सत्संग सुनेआ, ओह्दे दर्शन होई गे। उ'ऐ भगवान सती दे सामने आया, उसी दर्शन नहीं होए, शिव जी गी होई गे। क्योंकि शिव जी ने सत्संग सुनेआ, सत्संग सुन छोड़ी ओड़ो इक स्वाद जि'यां बाकी आह्ले थोड़ा बहुत, सच नहीं आता। सत्संग लेई जा करो, बाकी स्वाद छोड़ो ओकड़े। ऐवें गै अपने आप कन्नै चलाकियां करी जा दे, अपने समें गी तबाह करी जा दे। जिसलै सत्संग मुक्केआ, शिव जी आखन लगे, "सती, इस ब्राह्मण गी दक्षिणा देचे।" सती आखन लगी, "देओ।" शिव जी ने आखेआ, "ब्राह्मण देवता जी, केह् दक्षिणा?" अगस्त मुनि आखा दे, "भक्ति देई ओड़ो, राम दी भक्ति, होर मिगी कुछ नहीं चाहिदा, मिगी राम चाहिदा।" शिव जी ने आशीर्वाद देई ओड़ेआ, "जा, राम तुगी मिलग इस जन्म च, तेरे घर चली जाओ, तू दर्शन करी।" आए राम अगस्त मुनि दे आश्रम। शिव जी बगैरा भगवान नहीं मिलदे। शिव जी गै कुसा दा हिरदा साफ करे ते फिर भगवान मिलदे, क्योंकि शिव जी कोलू बड्डा सतगुरु कोई नहीं। कथा मुक्की, दक्षिणा देइयै शिव माता सती दोए घरा गी जा दे हे। शिव जी ने आखेआ, "सती, किन्ना मजा आया सत्संग सुनने दा। सुनेआ सती सत्संग, किन्ना मजा आया। महात्मा ने किन्ना सोहना सत्संग सनाया।" सती आखन लगी, "मिगी ते हैनी मजा आया।" "सती, तुगी मजा नहीं आया सत्संग दा? इसदा मतलब तू सत्संग सुनेआ नहीं।" बौह्ने कन्नै केह् होना? तुस सत्संग च बैठे दे ओ, गल्ल थोड़ी मुक्कनी ऐ। ओह् ते इ'यां गै जिन्ना चिर बट्टा पानिया चा गिल्ला, बाहर कड्ढो ते सुक्क मसुक्का। "सती, तुगी मजा नहीं आया?" आखन लगी, "महाराज, में सुनेआ गै नहीं ते मजा कैह्दा आया? बैठी दी तू अग्गें, सुनेआ नहीं।" आखन लगी, "जेह्ड़ा सत्संग इस महात्मा गी औंदा, ओह् ते तुसें बी I जंदा। आपे बेल लग्गग ते भी कुतै थुआड़े कोल सुनी लैगे।" शिव जी ने आखेआ, "देवी, बेल हैनी लगदी। कदें 500 साल उम्र बंदे दी होई जाए, बेल हैनी लगदी। बेला होया बंदा? नहीं।" "तू सत्संग सुनेआ सती?" अग्गें बैठी दी ही। "महाराज जी, मी नहीं सुनेआ। एह् जेह्ड़ा सत्संग महात्मा सना दा, तुसें बी I जंदा होग। आपे बी थुआड़े कोल सुनगी।" उन्नै आखेआ, "सती, तू भगवान दी कथा दी बेइज्जती कीती, नरादर कीता। जेह्ड़ा बंदा सत्संग च जाइयै सत्संग नहीं सुने, उसी पाप लगदा।" केह् पाप लगदा देवी? पाप लगदा, ओह्दी 84 लक्ख योनियें च उसी भड़कने पौंदे। बड़े पुन्नो बंदा सत्संग पुजदा, ते जे सत्संग विच जाइयै नहीं सुने, ते फिर ओह्दे कोलू बदकिस्मत इंसान केह्ड़ा होग? पुन्न ने ते तुसें सत्संग पुजाई ओड़ेआ, कोई थुआड़ा पुन्न हा बड़ा बड्डा, उन्नै तुसें सत्संग च पजाई ओड़ेआ। ते जे तुस सत्संग बिच जाइयै नेईं सुनगे ओ, थुआड़े कोलू बदकिस्मत केह्ड़ा होग? पाप लगदा देवी, एह् पाप बंदे गी भगवान कोलू दूर करी ओड़दा। एह् तू पाप करी बैठी ऐ सती, शिव जी आखा दे। एह् तू पाप करी ऐ, तू भगवान दी कथा दी कदर नहीं कीती। ते जेह्ड़ा भगवान दी सत्संग दी कदर नहीं करे, ओह्दी कदर भगवान भी नहीं करदा। एह् पाप होई गेआ तेरे कोल। चलदे चलदे अग्गे दिक्खेआ ते ओह् जिदी कथा सुनी दी ही भगवान राम दी, राम कथा, ओह् राम अग्गे बनवास कट्टा दे। ते सीता, रावण सीता गी लेई गेदा हा ते राम वृक्षें गी पुच्छा दे हे, पक्षियें गी पुच्छा दे हे, "मेरी सीता, मेरी सीता, मेरी सीता", रोआ दे हे। शिव जी ते सती उप्परें जा दे हे कलाश उप्पर। जिसलै शिव जी ने दिक्खेआ प्रभु गी रोंदे, प्रभु गी, सीता गी तुपदे, ते शंकर बाबा गी आखन लगे, बोलो सच्चिदानंद भगवान की जय। बोलो सच्चिदानंद भगवान की जय। जिसलै शिव जी ने जयकारा बोलेआ, प्रणाम कीती, बड़ा मन खुश होया। शिव जी लागे नहीं गए, दूरा गै प्रणाम कीती। कैली कि इस मौके मेरे प्रभु नाटक करा दे, लीला करा दे, रोल करा दे। मेरा फर्ज नहीं है कोल जाना। दूरा गै दर्शन होई गे। शिव जी खुश बड़े, सती आखन लगी, "भोले बाबा, तुसें कुसी प्रणाम कीती, कुसी मत्था टेकेआ, कुदी जै बोली तुसें?" शिव जी आखा दे, "सती, एह् जेह्ड़े दो राजकुमार फिरा दे ना, इक श्याम ते इक गोरा, धनुष बाण लेइयै, सती, एह् भगवान दा अवतार ही, एह् भगवान ही, तुम्मी इसी प्रणाम कर।" इस मौके भगवान ने अवतार ही लेदा, तुम्मी मत्था टेकी लै, प्रणाम करी लै। जिदी कथा सुनी आवा दे आं म्हीना, उ'ऐ ते है। इस मौके मनुक्ख बनियै धरती पर आए दे। तुम्मी टेक मत्था। सती ने पहचानेआ नहीं, आखन लगी, "दिक्खां, भगवान कड्ढी मारेआ, पैरें नुक्कां नहीं, रोआ दा। भगवान कोई रोंदा?" ओह् भगवान कैह्दा, जिदी पत्नी खोइयै इक राक्षस लेई, ओह् भगवान कैह्दा? सती लगी क्वेश्चन करन, प्रश्न करन। कैली कि सती पढ़ी लिखी दी ही, पढ़े लिखे दे बंदे गी विश्वास दिलाना बड़ा मुश्किल होई। अनपढ़ बुड्ढियां जो सुनङन आखङन सच्च ऐ, पर जेह्ड़े पढ़े लिखे दे होङन ओह् पैह्ले नैट च फरोलङन भई सच्च है बी है कि नेईं। केह् आखन लगे? सुना दे ओ, नेईं सुना दे? कुतै होर उठी गेदे ओ तुस? मिगी बुत्त लब्भे दे बैठे दे ओ, आपूं तुस चली गेदे ओ कुतै। मी बुत्तें दी कथा नहीं सना दा, मी बुत्तें बिच जेह्ड़ी जोत ऐ, मैं उसी सना दा। जे जोत गै नहीं कोल होई ते बुत्तें दा केह् फायदा? बुत्त ते लोक फूकियै ते फूकी औंदे। इस बुत्ता दा मुल्ल इन्ना चिर ऐ जिन्ना चिर बिच जोत ऐ। जिस दिन जोत निकली जानी, बुत्ता गी इक रात नहीं लोकें रक्खना। ते मिगी बी बुत्तें कन्नै मतलब है नहीं, मिगी मतलब है जोत कन्नै। मन तू जोत स्वरूप है, अपना मूल पहचान। जोत से जोत जगाते चलो, प्रेम की गंगा बहाते चलो। प्रेम दी गंगा उसलै बगनी जिसलै जोत कन्नै जोत मिले। कोई जगी दी जोत आ, ओह्दे कन्नै अपनी जोत जगाई लैओ। जगी दी जोत होंदी महापुरुष। सती, भगवान, इसी मत्था टेक। एह् राम लक्ष्मण न, एह् परमात्मा दा अवतार न। Diary, diary. सती आखा दी, एह् भगवान निं ऐ, एह् ते कोई बेचारे दुखा दे मारे दे राजकुमार न, जिंदी घर आह्ली रावण खोइयै लेई गेदा। एह् कैह्दा भगवान? जेह्ड़ा अपनी पत्नी दी रक्षा नहीं करी सकदा, ओह् भगवान कैह्दा? तुसें गी इ'यां गै पत्थरें च भगवान लभदा, हर जगह भगवान लभदा। मी कोई थुआड़े आंगर लेखा, मी पढ़ी लिखी दी। शिव जी ने आखेआ, पढ़ी लिखी दी ऐ बेशक, पर एह् भगवान ही, मत्था टेक इसी। एह् इ'यां लीला करा दे नी, इक रोल करा दे नी। सीता ते राम कोलू अलग थोड़े ऐ। सीता ते इन्नै अग्नि गी देई ओड़ी दी ऐ, हून ते इ'यां लीला करा दा ऐ। जि'यां कोई रोल करा दा होवे फिल्में दे बिच, ते ओह् रोंदा बी ऐ, पर ओह् रोआ दा थोड़े होंदा। सिर्फ लोकें सामनै रोआ दा, पर्दे पिच्छें ओह् खुश होआ दा होंदा। ते में बड़ा शैल रोल कीता। जे भगवान ऐ ते फिर रोआ दा कैं नहीं? वृक्षें गी कलावे मारा दा, पक्षियें गी कलावे मारा दा, एह् भगवान दे कम्म न। शिव जी आखा दे, सती सुन, 60,000 देवियां स्वर्ग दे विच, स्वर्ग विच 60,000 देवियां इक दिन ब्रह्मा कोल गईयां, सृष्टि रचने आह्ले कोल। ब्रह्मा ने आखेआ, आओ देवियो, कि'यां आइयां? आखन लगियां, ब्रह्मा जी, राम दा इस मौके अवतार होए दा ऐ, भगवान दा। अस उसी गले लाना चाह्न्ने आं, राम गी। ते आखो हां तुस भगवान गी। ब्रह्मा उ'नें देवियें गी लेइयै राम कोल आए। ब्रह्मा ने आखेआ, प्रभु, एह् 60,000 देवियां न, स्वर्ग दियां देवियां, एह् तुसें गले लाना चांह्दियां। भगवान ने आखेआ, ब्रह्मा, इस मौके में मर्यादा पुरुषोत्तम आं, में इक पत्नी दा व्रत लेदा ऐ। इस मौके में पर स्त्री गी मां समझना होन्ना, में कुसै गी गले नहीं लाई सकदा। हां, जि'नें जरूर मेरे गले लग्गना ऐ, इ'नेंगी इंतजार करने पौना। जिसलै में दूआ अवतार लैंग, द्वापर युग च कृष्ण अवतार, उसलै इ'नें सारियें गी में गले लाना, क्योंकि उसलै मेरा लीला पुरुषोत्तम अवतार होना, उसलै में लीला करनी ऐ। अज्ज में इ'नेंगी गले नहीं लाई सकदा। ओह् देवियां आखन लगियां, कदूं होना दूआ अवतार, कदूं द्वापर युग आग, इन्ने धोड़ी अस इंतजार कि'यां करगियां? साढ़े कोल इन्ना इंतजार नहीं होंदा प्रभु, अस तुसें गी गले लाना। भगवान ने आखेआ, "जे फिर मेरे गै गले जरूर लग्गना ऐ, ते फिर मर्यादा रौह्न देओ, कुसै गी पता बी निं लग्गे ते थुआड़ी मनोकामना बी पूरी होई जाए। तुस दंडकार्य वन च सारियां वृक्ष बनी जाओ, लतां बनी जाओ, कुछ पक्षी मृग बनी जाओ, कुछ मोर बनी जाओ, मोरनियां बनी जाओ। जिसलै रावण सीता लेई जाग ते मी रोई रोइयै तुसें सारियें गी गले लाना। लोकें गी पता बी निं लग्गग, थुआड़ी बी मनोकामना पूरी होई जाग, मेरी बी लीला पूरी होई जाग, मेरी बी इज्जत बची दी रौह्ग। जे तुसें जरूर मेरे गै गले लग्गना ऐ।" शिव जी आखा दे, "सती, एह् जेह्ड़ा राम गले ला दा पक्षियें गी, मोरें गी, मृगें गी, वृक्षें गी, एह् वृक्ष निं ऐ, एह् सारियां ओह् देवियां न जेह्ड़ियां स्वर्ग चों आई दियां, वृक्ष बनी गेदियां, लतां बनी गेदियां। तां करियै राम पुच्छा दा, हे लताओ, हे वृक्षो, हे मृग नैनी, मेरी सीता देखी?" उ'नेंगी गले ला दा। एह् ओह् देवियां न जि'नें देवियें गी ब्रह्मा लेइयै आया हा ते आखदियां, "असें राम कन्नै गले लग्गना ऐ।" एह् सारियां दंडकार्य वन बिच उस सरजू दे किनारे लतां बनी गेइयां। ओह् लीला करा दा ई भगवान। "सती, तू मेरी मन्नियै प्रणाम कर, इसी भगवान ऐ।" आखन लगी, "ना, ना, मी निं मनदी भगवान, मी पढ़ी लिखी दी होंग।" शिव जी ने आखेआ, "तेरी मर्जी, पर उ'आं सती इक गल्ल सुनी लै, मी कदें झूठ निं मारदा, मैं त्रै लोक दा गुरु आं, हर कोई मेरी आज्ञा मनदा ऐ। तू मेरी घर आह्ली, तू मेरी गल्ल निं मन्ना दी। जद मी आखा दे भगवान ते तू मी मन्नी आ।" आखा दी, "ना, मी निं मन्नना।" उन्नै आखेआ, "सती, एह् दूआ पाप होई गेआ तेरे कोल। पैह्ला पाप होआ, तू कथा निं सुनी। दूआ पाप होआ कि तू मेरी गल्ल निं मन्नी। सारा संसार मेरी गल्ल मनदा।" भोले बाबा आखा दे, "जे तुगी नेईं यकीन, ते मी फिर परीक्षा लैं भला भगवान है कि नेईं ऐ?" सती आखा दी, "परीक्षा लेई लैं भला भगवान है कि नेईं ऐ?" शिव जी आखा दे, "सती, भगवान दी परीक्षा निं लैनी होंदी।" उस्सै मौके सती, शिव जी बड़ा दे बूह्टे ख'ल्ल राम राम जपन लगी पे ते उ'नें टीवी लाई लेआ। सती बल्ले दी डोल गेई, परीक्षा लैन लगी भगवान दी, भला भगवान है बी ऐ कि नेईं। सती ने सीता दा रूप बनाया ते राम लक्ष्मण दे अग्गे अग्गे चली पेई। ते सीता गुआची दी ऐ, में सीता बनी जन्नी आं। जे ते सधारण बंदा होया ते उन्नै आखना, "इ'यै मेरी सीता ऐ।" ते जे भगवान होया ते आपे पहचानी लैग। शिव जी दी घर आह्ली सती सीता बनियै ते अग्गे अग्गे चली पेई राम दे। बने दे बिच लक्ष्मण आखा दे, "भैया, एह् कौन स्त्री ऐ? एह् कौन ऐ स्त्री जिन्न सीता दा रूप बनाए दा, मेरी भरजाई दा रूप बनाए दा ते थुआड़े अग्गे अग्गे चला दी? एह् कोई राक्षियानी ते निं ऐ? सीता ते कदें थुआड़े अग्गे निं चली, ओह् ते थुआड़े पिच्छे चलदी। ओह् थुआड़े अग्गे कदें निं चली, ओह् थुआड़े पिच्छे चलदी। एह् नकली सीता अग्गे अग्गे चला दी, ओह् ते थुआड़े जित्थै पैर औंदे उत्थै पैर बी निं रखदी।" पतिव्रता। एह् कु'न ऐ जेह्ड़ी अग्गे अग्गे चला दी? राम आखा दे, "लक्ष्मण, एह् सीता निं ऐ, एह् शिव पत्नी जगदम्बा सती ऐ।" इन्ने धड़ी राम ने आखेआ, "माता, प्रणाम ऐ मेरी तुसें गी। दशरथ नंदन, राम जी दी प्रणाम ऐ तुसें गी। कल्ले निं तुसें इस जंगल च फिरना चाहिदा। इत्थै बड़े बड़े रावण ने, राक्षस ओड़े दे। भोले बाबा कुत्थै न? शंकर बाबा कुत्थै न? उ'नेंगी छोड़ियै तुस कल्ले इत्थै केह् करा दे?" जिसलै इन्नी गल्ल राम ने आखी ना, ते महाराज जी, सती बेहोश होइयै डिग्गी पेई। सोचन लगी, "ओहो, एह् ते सच्चें भगवान ऐ। मी ते गलती करी ओड़ी जेह्ड़ी भगवान दी परीक्षा लेई। मी गलती करी ओड़ी जेह्ड़ी अपने पति शिव जी दी गल्ल निं मन्नी।" सती उस्सै समें जिसलै होश आई, दिखदी ते इद्धर दिखदी, इद्धर बी सीताराम, इद्धर बी सीताराम, इद्धर बी सीताराम, उसी चमुखे गै सीताराम लब्भना शुरू होई। हजारां रूप धारी ले भगवान ने सीताराम दे, उसी दस्सने लेई, ओह्दा वैह्म दूर करने लेई कि मैं भगवान। जिसलै सती दिखदी चमुखे राम लक्ष्मण सीता चमुखे, सती ने प्रणाम कीती, मत्था टेकेआ ते वापस चली गेई, पर रंग उड्डी गेदा, काला स्याह होई गेआ। सोचा दी, हुन पति केह् करां? पति ने पुच्छना, जा परीक्षा लेई आई। जिसलै शिव जी कोल गेई, अग्गें शिव जी ने समाधि च सब कुछ दिक्खी लेदा हा। शिव जी ने आखेआ, सना सती, लेई आई परीक्षा, भगवान है कि नेईं ऐ? आखन लगी, मैं गेई गै नेईं ते मैं रस्ते च मुड़ी आई, मैं सोचेआ होना भगवान ऐ। परीक्षा बी लेई आई दी, सब कुछ करी आई दी, अपने पति कन्नै झूठ मारी बैठी। झूठ बी ओह्दे कन्नै जेह्ड़ा मन्ने दा रब्ब सतगुरु भोला बाबा, जिन्न सब कुछ अक्खां बंद करियै दिक्खी लेदा। जिसलै झूठ मारेआ ना, इक पाप छपालने लेई 100 झूठ मारना पौंदा। जिसलै झूठ मारेआ ते शिव जी ने आखेआ, "ओ सती, तेरी बुद्धि भ्रिष्ट होई ऐ, तुगी पाप लग्गी ऐ, तू कथा नहीं सुनियै सारे पाप तां तू करा दी ऐ। जेह्ड़ा कथा नहीं सुनदा, ओह् पाप करदा ऐ बड़े बड़े। जा सती, इस पाप दी खातर अज्ज दे बाद च मैं तेरा त्याग कीता, हुन तू मेरी पत्नी नहीं रेही।" 87,000 साल दा वियोग होई गेआ शिव जी कन्नै। किन्ना मन दुखी होया। शिव जी कलाश उप्पर लेइयै समाधि लाई ओड़ी। 87,000 साल शिव जी ने समाधि लाई ओड़ी। राम राम जपन लगी पे, राम दा ध्यान करन लगी पे, राम दियां लीलां दिक्खन लगी पे, लेकिन सती दा मन भड़कदा रेहा। जेह्ड़ा कथा नहीं सुनदा, ओह्दा मन भड़कदा रेहा। 87,000 साल शिव जी दा वियोग होई, इक निक्की जेही गलती कन्नै, जेह्ड़ी कथा नहीं सुनी, सत्संग नहीं सुनेआ, गल्ल नहीं मन्नी। 87,000 साल दे बाद जिसलै शिव जी ने अक्खां खोलियां ते मूंहां चों केह् निकला दा? राम, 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 राम। राम, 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 राम। 87,000 साल बाद जिसलै अक्खां खोलियां भोले बाबा ने, ते मूंहां चों राम राम दी आवाज आई। क्योंकि राम राम जपी जपियै होई गै राम गेदे। सती ने दिक्खेआ मेरे पति ने अक्खां खोलियां न, दौड़दी गेई, भोले बाबा गी मत्था टेकेआ। शिव जी ने आखेआ, "आ सती बहो, आ तुगी राम कथा सना।" आखन लगी, "ना, मी नहीं कथा सुननी।" कथा सुनना बड़े पुन्न चाहिदे न। पुन्न बगैर कथा च मन गै नहीं लगदा। पापी बंदे दा कथा च मन लग्गी नहीं सकदा। बेशक कथा च बहो। शिव जी आखा दे, "बहो, तुगी कथा सना।" आखन लगी, "ना, कथा नहीं सुनने गी मन करा दा। मिगी एह् दस्सो, एह् विमान जेह्ड़े जा दे देवी देवतें दे, एह् कुत्थै जा दे? इन्नियां गड्डियां जा दियां, कुत्थै जा दियां?" शिव जी 87,000 साल राम राम जपदे रेह् ते सती माता बूहे बिच गड्डियां गिनदी रेही, किन्नियां गड्डियां लंघा दियां। ओह् गड्डियें दे टोटल मारदी रेही। आखन लगी, "भोले बाबा, में दिक्खा दी आं, इन्नियां गड्डियां जा दियां देवी देवतें दियां, कीर्तन होंदे जा दे, देवी देवते कुत्थै जा दे? एह् उत्तर आह्ले पासै कुत्थै जा दे?" शिव जी आखा दे, "सती, राम कथा नहीं सुननी?" आखन लगी, "नहीं, पैह्ले दस्सो, एह् गड्डियां सारियां कुत्थै जा दियां? एह् देवता कुत्थै जा दे?" शिव जी आखा दे, "सती, एह् सारे देवता विमानें च बेहियै तेरे पिता दे घर जा दे। तेरे पिता दक्ष ने हरिद्वार कनखल जग रचाया, बड़ा बड्डा जग। उस जग च सारे देवी देवता सद्दे दे, सारियां नदियां तीर्थ सद्दे दे, पर्वत सद्दे दे, एह् सब मूर्तिमान होइयै तेरे पिता दे जग च जा दे। बड़ा बड्डा जग होआ दा हरिद्वार।" सती आखन लगी, "मेरे पिता दे घर जग ते सानू कार्ड गै नहीं।" पैह्ला कार्ड ते लोक कुड़ियें गी दिंदे ते जुआइयें गी दिंदे। तुस बड्डे जुआई ते मी कुड़ी। घरा बिच कोई फंक्शन होवे माता पिता दे, ते पैह्ले जुआइयें गी कार्ड दिंदे, कुड़ियें गी कार्ड दिंदे। सानू कार्ड की नहीं दित्ता? बाकी लोकें गी कार्ड देई ओड़ेआ ते सानू की नहीं आया? शिव जी आखा दे, "सती, तेरा पिता जेह्ड़ा अहंकारी ऐ, अभिमानी ऐ, पैसें आह्ला ऐ। तेरे पिता ने सोचेआ, मैं बड्डा बंदा आं, मिनिस्टर बंदा आं।" मिनिस्टर बनाए दा हा उसी देवतें। जदुआं दा मिनिस्टर बने दा हा, ओह्दियां अक्खां फटी गेदियां। ओह् माड़े मुट्टे बंदे गी समझदा गै कक्ख नहीं। जेह्ड़े बड्डे लोक होंदे, ओह् कार्ड बी बड्डे बड्डे लोकें गी दिंदे, निक्के बंदे गी ते ओह् कार्ड गै नहीं दिंदे। उ'नेंगी पता ऐ कि मेरे घर बड्डे बड्डे बंदे औङन। सती, तेरे पिता ने सारें गी कार्ड दित्ता, सानू कार्ड की नहीं दित्ता? कि तेरे पिता ने सोचेआ, शिव जी गी कार्ड देइयै दा फायदा केह् ऐ? सुआह मली दी, गला च सप्प पाए दे, हैं, नंग मनुंगा, हड्डियें दी माला, मुंडियें दी माला गला च पाई दी, भूत प्रेत कन्नै लेइयै आई आ, मेरी बेइज्जती होनी। एड्डे एड्डे बंदे मेरे घर आवा दे, उ'नें आखना, "जुआई इ'यै लेआ जिन्नै मुंडियें दी माला पाई दी, सुआह मली दी।" क्योंकि ओह् बड्डा बंदा सती, इस करियै उन्नै सानू कार्ड नहीं दित्ता। बड्डा बंदा जेह्ड़ा होंदा, ओह् निक्के बंदे गी सद्दे बी उसी शर्म औंदी। इस करियै सती, तेरे पिता ने सानू बुलाया नहीं, मेरी बजह कन्नै तुगी भी नहीं बुलाया, उन्न तुगी भी छोड़ी ओड़ेआ। उन्न सोचेआ कि कुतै शिव जी आई जा, मेरी बेइज्जती होई जानी। लोकें आखना, "सौह्रा इन्ना अमीर ते जुआइया दे गल कपड़े बी हैनी।" छड़ा अमीर नहीं है, तेरा पिता अन्ना है। एह् जेह्ड़ी मती लक्ष्मी ऐ, बंदे गी अन्ने करी ओड़दी। उल्लू उप्पर बौंह्दी, उल्लू गी बी हैनी लभदा। लक्ष्मी कैह्दी उप्पर बौंह्दी? उल्लू उप्पर। ते उल्लू गी केह्ड़ा दिनै लभदा? जिसलै सारे पक्षी रातीं सौंदे ते उल्लू जेह्ड़ा ना, ओह् पक्षियें गी मारदा फिरदा। उसी रातीं लभदा, दिनै लभदा गै नेईं। इक बारी सारे पक्षियें दी मीटिंग होई। आखन लगे, "भाई, गरुड़ गी राजा बनाए दा असें, पक्षियें च राजा कौन ऐ? गरुड़। ते गरुड़ कोल टैम नहीं होंदा, ओह् भगवान दा वाहन ऐ, भगवान ओह्दे उप्पर झूटे लैंदा, उसी टैम गै नहीं होंदा साढ़े मसले सुनने गी। ते की नहीं राजा बदली ओड़चै?" सारे पक्षी जाति बलादरी आखन लगी, "कुसी राजा बनागे फिर, जे गरुड़ गी नहीं ते कुसी बनाना?" आखन लगे, "पैह्ले विष्णु भगवान दी वाहन ऐ गरुड़, पैह्ले असें उसी राजा बनाया हा वोट पाइयै, ओह्दे कोल टैम निं होंदा साढ़े मसले सुनने गी। चलो, हून विष्णु दी पत्नी लक्ष्मी दा वाहन ऐ उल्लू, उल्लू गी राजा बनाई ओड़ना। अड़ेआ, जित्थै राजा गै अन्ना होया, उत्थै प्रजा दा केह् हाल होग? पक्षी आखन लगे, "उल्लू गी राजा बनाने।" फैसला होई गेआ, उल्लू गी भाई वोट पाने सारें भाई, उल्लू गी राजा बनाना। पूरी सैह्मति होई गेई, वोट पाने दा टैम I गेआ, बनी बी जाना हून, इन्ने धोड़ी कां आई गेआ। कावां दी ते उल्लुआ दी बड़ी दुश्मनी। तुस दिक्खेओ, राती कां जेह्ड़ा ना, उल्लू जेह्ड़ा ना, कावें दे बच्चे खाई ओड़दे। कावां दी ते उल्लुआ दी बड़ी दुश्मनी। जिसलै उल्लू राजा बनन लगा, पक्षी सारे सैह्मत होई गे, इन्ने धोड़ी कां आई गेआ। कां आखन लगा, "भई, कैह्दे लेई कट्ठे होए दे ओ?" आखन लगे, "उल्लुआ गी राजा बनाना।" ओह् आखन लगे, "अन्ना ते है, इसी राजा बनाइयै ते केह् फायदा? अन्ने गी राजा बनाइयै ते अन्ना कदूं साढ़े पास, इसी दिनें लभदा गै नेईं। ते कदूं दिनें इन्नै लब्भना नेईं ते साढ़े फैसले कु'न मकाग? इस करियै गरुड़ गै खरा ऐ। चलो, ओह् भगवान दा वाहन ऐ, भामें चिरें चिरें लभदा, पर ओह् खरा ऐ। इसी अन्ने गी राजा बनाइयै फायदा केह् ऐ?" सज्जनो, इक वोटा उप्परा रेही गेआ, उल्लू बचारा राजा नेईं बनेआ। इक वोट कदें कां पाई ओड़दा ना, ते उल्लू उसलै राजा बनी जंदा। जिसलै इक वोट घट्ट पेआ कावां दा, उस दिना कोलू उल्लुआ दी ते कावां दी दुश्मनी पेई गेई। दिक्खेओ, राती उल्लू जेह्ड़ा होंदा, कावें गी नेईं छोड़दा, तां करियै इंदी दुश्मनी पेई। कावां ने वोट नेईं पाया उल्लुआ गी। आखन लगे, शिव जी आखा दे, "सती, तेरे पिता ने इस करियै सानू हैनी बुलाया। उन्न सोचेआ जे कुड़ी गी सद्देआ ते कुड़िया कन्नै जुआइया ने बी औना, ते जुआई ने औना सुआह् मलियै, गला च सप्प पाइयै, मुंडियें दी माला पाइयै, मेरी बेइज्जती होई जानी, मी एड्डा बड्डा बंदा।" ते लोकें आखना, "जुआई दे गल कपड़े पे।" इस करियै उन्न सानू हैनी बुलाया, बाकी सारें गी सद्दे दा। सती आखन लगी, "महाराज जी, नेईं चेता रेहा होना, मां प्यो दे घर नेईं बी सद्दे ते तां बी चली जाना चाहिदा।" सती ने सोचेआ, सारे रिश्तेदार कट्ठे होए दे न, सारे भैनां भ्राऽ कट्ठे होए दे, उ'नें इ'यां कल्ले कल्ले कुसै दे घर मिलन जाना, उत्थै सारें कन्नै मेला होई जाना। ते जन्ने आं, बड़ा बड्डा फंक्शन होआ दा। शिव जी आखा दे, "देवी, बगैर बुलाए नेईं जाना चाहिदा, बगैर सद्दे नेईं जाना। जेह्ड़ा बगैर सद्दे जंदा, ओह्दा अपमान होंदा, ते अपमान जेह्ड़ा, ओह् मौती कोलू भैड़ा होंदा।" आखन लगी, "महाराज, मां प्यो दे घर बगैर सद्दे जाना चाहिदा?" उन्नै आखेआ, "ओह्दे जाना चाहिदा जेह्ड़ा मां प्यो चांह्दा होऐ।" सती आखन लगी, "जे तुसें नेईं जाना ते फिर मिगी भेजी ओड़ो कल्ली गी।" उन्नै आखेआ, "ठीक ऐ।" सती कल्ली चली पेई दक्ष दे घर। अग्गें बड़ा बड्डा जग होआ दा हा। कल्ली चली पेई। सोहने फुल्ल वे गलाब देआ, सोहने फुल्ल जी, कित्थे तैनू सांभ के रखां, साडे गुरां जी दे बाग देआ। जी, कित्थे तैनू सांभ के रखां, साडे गुरां जी दे बाग देआ। सोहने फुल्ल वे गलाब देआ, सोहने फुल्ल वे गुलाब देआ। जी, कित्थे तैनू सांभ के रखां साडे गुरां जी दे बाग दे आ। जे कित्ते तैनूं सांभ के रखां साडे गुरां जी दे बाग दे आ। हरि बोल। हरि बोल। जय हो। उठ काले कावां वे, उठ काले कावां वे। ओ चिट्ठी आई सतगुरां दी, सारी संगत दा नाम बोले। ओ चिट्ठी आई अनमोल दी, सारी संगत दा नाम बोले। सोहने फुल्ल वे गुलाब दे आ, सोहने फुल्ल वे गुलाब दे आ। जी कित्थे तैनूं सांभ के रखां साडे गुरां जी दे बाग दे आ। जी कित्थे तैनूं सांभ के रखां साडे गुरां जी दे बाग दे आ। सभी हरि बोल। हरि बोल। इस बेड़ी दा मलाह कोई ना, इस बेड़ी दा मलाह कोई ना। जी चरनां च रखीं मालका, इस दम दा बसाह कोई ना। जी चरनां च रखीं मालका, इस दम दा बसाह कोई ना। सोहने फुल्ल वे गुलाब दे आ, सोहने फुल्ल वे गुलाब दे आ। जी कित्थे तैनूं सांभ के रखां साडे गुरां जी दे बाग दे आ। जी कित्थे तैनूं सांभ के रखां साडे गुरां जी दे बाग दे आ। साढ़े घर आओ गुरु जी, दुख दसनियां गुरु जी। ओ साढ़े घर आओ गुरु जी, दुख दसनियां रो रो के। सोहने फुल्ल वे गुलाब देआ, सोहने फुल्ल वे गुलाब देआ। जी कित्थे तैनूं सांभ के रखां, साडे मूरा जी दे बाग देआ। जी कित्थे तैनूं सांभ के रखां, साडे मूरा जी दे बाग देआ। दिल मेरा रजामंद सोहणिया, दिल मेरा रजामंद सोहणिया। ओ दुनिया ते सोहणे बड़े, सानूं तूं ही पसंद सोहणिया। ओ दुनिया ते सोहणे बड़े, सानूं तूं ही पसंद सोहणिया। सोहने फुल्ल वे गुलाब देआ, सोहने फुल्ल वे गुलाब देआ। जी कित्थे तैनूं सांभ के रखां, साडे मूरा जी दे बाग देआ। जी कित्थे तैनूं सांभ के रखां, साडे मूरा जी दे बाग देआ। राह भुल्लियां नूं पा दित्ता, राह भुल्लियां नूं पा दित्ता। मैं तेरे विच रब दिखिया, तैनूं सजदा मैं तां कीता। मैं तेरे विच रब दिखिया, तैनूं सजदा मैं तां कीता। सोहने फुल्ल वे गुलाब देआ, सोहने फुल्ल वे गुलाब देआ। जी कित्थे तैनूं सांभ के रखां, साडे मूरा जी दे बाग देआ। जी कित्थे तैनूं सांभ के रखां, साडे मूरा जी दे बाग देआ। बूहे खुल गए न मंदरां दे, बूहे खुल गए न मंदरां दे। गुरु जी तुहाडी बाणी सुन के पैंछी रोंदे न जंगलां दे। गुरु जी तुहाडी बाणी सुन के पैंछी रोंदे ने जंगलां दे। सोहने फुल्ल वे गुलाब देआ, सोहने फुल्ल वे गुलाब देआ। जी। कित्थे तैनूं सांभ के रखां, साडे गुरां जी दे भाग देआ। अज कित्थे तैनूं सांभ के रखां, साडे गुरां जी दे भाग देआ। जय हो। हरि बोल। आंदा ढोह् लैन दे, बुआ पलकां दा ढोह् लैन दे। गुनाहां दा मैं भरेआ, लख चरनां च रोह् लैन दे। गुनाहां दा मैं भरेआ, लख चरनां च रोह् लैन दे। सोहने फुल्ल वे गुलाब देआ, सोहने फुल्ल वे गुलाब देआ। अज कित्थे तैनूं सांभ के रखां, साडे गुरां जी दे भाग देआ। अज कित्थे तैनूं सांभ के रखां, साडे गुरां जी दे भाग देआ। फुल्ल एहो जेहा नहीं खिलना, फुल्ल एहो जेहा नहीं खिलना। फुल्ल एहो जेहा नहीं खिलना, फुल्ल एहो जेहा नहीं खिलना। मैं लोकां नूं मैं आखदी फिरां, साडे गुरां जेहा नहीं मिलना। मैं लोकां नूं मैं आखदी फिरां, साडे गुरां जेहा नहीं मिलना। सोहने फुल्ल वे गुलाब देआ, सोहने फुल्ल वे गुलाब देआ। अज कित्थे तैनूं सांभ के रखां, साडे गुरां जी दे भाग देआ। जी कित्थे तैनूं सांभ के रखां, साडे गुरां जी दे भाग देआ। श्री राधे, हरि बोल। मैनूं मक्के वाला हज हो गया, मैनूं मक्के वाला हज हो गया। जिन्ने जोगे असीं नहीं सां, तेरा मिलना सबब हो गया। जिन्ने जोगे असीं नहीं सां, तेरा मिलना सबब हो गया। सोहने फुल्ल वे गुलाब देआ, सोहने फुल्ल वे गुलाब देआ। जी कित्थे तैनूं सांभ के रखां, साडे गुरां जी दे भाग देआ। जी कित्थे तैनूं सांभ के रखां, साडे गुरां जी दे भाग देआ। हरि बोल श्री राधे। हरि बोल श्री राधे। शंकर भगवान की जय। तो सती ने गुरु दी गल्ल नहीं मन्नी, ना भगवान दी कथा पर विश्वास किया, जेदे कन्नै उसी आत्महत्या करनी पेई, दोबारा जन्म लैना पेआ। जेड़ा ना गुरु दी गल्ल मनदा, ना जिदा भगवान दे कथा कन्नै प्रेम ऐ, ओह् 84 कोलों नेईं बची सकदा। ओह्दा जन्म मरण कटोई नहीं सकदा। भोले बाबा ने मना किया, सती नहीं जाना। आखन लगी, मैं जाना। जिद नहीं करनी। जिद्दी बंदे गी भी नुकसान। भागवत कथा विच धुंधुकारी दे पिता आत्मदेव ने जिद करियै पुत्र मंगेआ हा, जिद करियै। उस पुत्रा ने उसी सुखा नहीं दित्ता। जिद नहीं करनी। जिद्दी बंदा भी जेड़ा होंदा, ओह् नुकसान खटदा, घाटे च रौंह्दा। सती ने भी जिद कीती, जेदे कन्नै उसी नुकसान होया। सती चली गेई अपने पिता दे जग विच। अग्गे सारे देवी देवता आए दे, सारियां नदियां, सारे पर्वत आए दे। बड़ा बड्डा प्रोग्राम होआ दा, बड़ा बड्डा फंक्शन होआ दा। इक सिर्फ शिव जी नहीं आए, बाकी सब आए दे। शिव जी गी सद्दे दा नहीं, ब्रह्मा आए दे, विष्णु आए दे, सब देवता आए दे। जिसलै सती दक्ष दे जग विच गई, ते जे भैनें कन्नै मिलदी ते भैनां मूंह परती ओड़दियां, जे मासियें कन्नै मिलदी ते मासियां बी नहीं बुलांदियां, कोई नहीं बुला दा। जिसलै मैं कुआरी ही ते इन्नी इज्जत है मेरी इस घरा च। अज्ज मैं ब्होई गेई, मिगी कोई बुला दा नहीं। सती अपने पिता कोल गई ते पिता गी पुच्छनी आ, "केह् कसूर ऐ मेरा ते मेरे पति दा, जेह्ड़ा सारें गी सद्देआ, सानू की नहीं सद्देआ तूं?" जिसलै दक्ष कोल गई, पिता अपने कोल, ते दक्ष ने दूरा गै आखी ओड़ेआ, "ओह् ते नहीं आया जेह्ड़ा भूते प्रेते कन्नै रौंह्दा, जेह्ड़ा सुआह् मारी रखदा, जेह्ड़ा सप्प गले च पांदा, ओह् ते नहीं कन्नै लेई आई?" सती दा ढिड्ड फकोई, बड़ा मन दुखी होया, बड़ा मन दुखी होया। जित्थे पति दी निंदेआ होवे, और सती पतिव्रता, फिर मां कोल गई, मां ने भी इयां स्हेई चाल्ली नहीं बुलाया। जिस फंक्शन दे विच कुसै गी कोई बुलाए गै नहीं, उत्थे मजा थोड़े आंदा। बेचारी इयां कल्ली गै बैठी दी, कोई पुच्छा दा गै नहीं। बाकी सारे हस्सा खेडा दे, उसी कोई पुच्छा दा नहीं। शिव जी ने आखेआ ना, नहीं जाना चाहिए, बगैर सद्दे नहीं जाना। जिसलै कुसै ने नहीं बुलाया, मन बड़ा दुखी होया। फिर उस पासे गई जिद्धर सारे देवतें दे आसन लग्गे दे हे, ब्रह्मा दे, विष्णु दे, इंद्र दे। भला मेरे पति दा भी कोई आसन है कि नहीं? जिसलै गई ते सारे देवतें दे आसन लग्गे दे, शिव जी दा कोई आसन नहीं। ते जिस सभा विच शिव जी दा आसन नहीं होवे, उत्थे विनाश होंदा, क्योंकि शिव जी महादेव ने, भगवान ने। सती ने सोचेआ कि में आत्महत्या करियै इत्थै मरी जाना, में घर हैनी जाना। सती उस्सै मौके अपने पिता गी श्राप दित्ता, "जा दक्ष, तेरे च इन्ना अभिमान कि तू शिव जी कन्नै दुख करा दा, तू शिव जी कन्नै ईर्ष्या करा दा, शिव जी ते भगवान ऐ। जिस शिव जी दी पूजा ब्रह्मा करा दे, शिव जी करा दे, सारे देवी देवता करा दे, उस शिव जी दी तू निंदेआ करा दा। जा, जिस मुंहा कन्नै तू मेरे पति देव शिव दी निंदेआ कीती ऐ, ओह् तेरा सिर कट्टेआ जा। तेरा जग जेह्ड़ा ऐ संपूर्ण निं होग। जेह्ड़े जग कुसै गी दुख देने लेई कीते जान, ओह् जग तोड़ निं मिलदे।" श्राप देइयै ते सती उत्थै गै भस्म होई गेई। जिसलै सती उत्थै भस्म होई गेई, शिव जी दे जेह्ड़े 10,000 गण हे, ओह् लगे उत्थै मारन देवी देवतें गी। भृगु ऋषि ने इक आहुति दित्ती ते 9000 गण मारी ओड़े। 1000 गण रोंदा करलांदा कलाश उप्पर आया। नारद भी आए, शिव जी अग्गें समाधि विच बैठे दे। नारद ने आखेआ, "भोले बाबा, तुस इत्थै समाधि च बैठे दे, थुआड़ी घर आह्ली मारी ओड़ी, थुआड़ी पत्नी मारी ओड़ी, थुआड़े 9000 गण मारी ओड़े।" शिव जी गी क्रोध आया, "दक्ष, तू इन्ना घमंडी होई गेआ।" शंकर बाबा दा त्रीया नेत्र खु'ल्ली। क्रोध दे विच शिव जी ने इक जटा पुट्टी। जटा पुट्टियै जि'यां धरती पर संडियै मारी, उत्थै इक वीरभद्र पैदा होई गेआ। बोलो वीरभद्र भगवान की जय। इक बड़ा बड्डा गण पैदा होई गेआ, जिदा सिर समाना कन्नै ते पैर धरती कन्नै। 1000 ओह्दियां बाह्मां हां। हत्थ जोड़ियै शिव जी अग्गें खड़ोई गेआ, "भोले बाबा, केह् आज्ञा?" उन्नै आखेआ, "दक्ष दे जग विच जा, दक्ष दी मुंडी मरोड़ियै ते अग्गा च सुआह करी ओड़ कुंड च। एह् जग करा दा। जिन्ने देवी देवता ओह्दे जग च आए दे न, कोई भी खाली नहीं जाना चाहिदा। कुसा दी बांह त्रोड़ी ओड़ो, कुसा दियां लत्तां त्रोड़ी ओड़ो।" वीरभद्र गी ते काली माता गी भेजेआ शिव जी ने दक्ष दे जग च। अग्गें जग होआ दा हा, अंधी तूफान झुलदा आई गेआ, हाहाकार मची गेआ। उद्धर कुड़ी मरी दी कोल, मां प्यो दे घर धियें दा मरना बड़ा अपशगुन होंदा। धी ब्याही दी होवे ते मां प्यो दे घर मरनी, एह् कोई खरा जेहा सगन नहीं होंदा, अपशगन होंदा। उस्सै समें शंकर भगवान जेह्ड़े हे, वीरभद्र ने दक्ष दी मुंडी मरोड़ी ते अग्गा च सुआहा करी ओड़ी। बोलो शंकर भगवान की जय। जिन्ने देवी देवता आए दे हे, सारें दी, कुसा दी बांह त्रोड़ी ओड़ी, कुसा दियां लत्तां त्रोड़ी ओड़ियां, कुट्टी कुट्टी बुरा हाल। पता नहीं लग्गा कुद्धरा ही नट्ठना। जेह्ड़े शंकर भगवान दी इज्जत नहीं करदे, उं'दे कन्नै एह् हाल होंदा। जग करा दा, जिसी जेह्ड़ा जग करा दा, उसी गै मारी ओड़ेआ। विष्णु भगवान भी लड़न आए वीरभद्र कन्नै, विष्णु भगवान गी भी हार होई गेई वीरभद्र कोल, ओह् भी नट्ठी गे युद्ध छोड़ी। ब्रह्मा भी नट्ठी गे, सब नट्ठी गे। त्राही माम, त्राही माम होई गेआ। सारे देवी देवता कट्ठे होई गे ते कलाश उप्पर शंकर भगवान कोल आए, आखन लगे, "भोले बाबा, एह् महादेव, बचाओ, बचाओ। शिव जी महाराज ने आखेआ, "देवी देवताओ, हून मार खाइयै ते मेरे कोल आए ओ। उसलै तुस कुत्थै हे जिसलै दक्ष ने मिगी बलादरी च बाहर कड्ढेआ हा? मी महादेव, सारे देवें दा महादेव, मेरे बगैरा कोई पूजा सफल होंदी? मेरे बगैरा कोई यज्ञ सफल होंदे? करी लेई शिव जी दे बगैरा पूजा सफल? अधूरी रेही, जग अद्धा रेही। हून मार खाइयै ते मेरे कोल माफियां मंगा दे ओ। उसलै तुसें दक्ष गी की नहीं समझाया कि शिव जी गी बुला? उसलै तुस भी मजा दिखदे रेह्। हून मुंगलियां पेइयां ते मेरे कोल आनी बड़े।" ब्रह्मा देवता सारे आखन लगे, भोले बाबा, त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधु च सखा त्वमेव। तूं ऐ साढ़ा मां, तूं ऐ साढ़ा प्यो, तूं ऐ साढ़ा रिश्तेदार, तूं ऐ सारे कोलू बड्डा। सारे देवता उल्लै आखन लगे, जय जयकार होई गेई महादेव दी। प्रभु, जे जग बंद होई गे ते बरखा बंद होई जानी, ते बरखा बंद होई गेई ते फसल होना बंद होई जानी, अन्न बंद होई जाना, अन्न गै मुक्की गेआ ते दुनिया मरी जानी। एह् जग्गें कन्नै गै बरखां होआ दियां, ते बरखां होङन ते थुआड़ियां फसलां होङन, फसलां होङन ते कुतै खाने गी लब्भग कुछ, ते जे बरखा गै निं होई ते खाना कुत्थूं? एह् जग्गें कन्नै होंदा सब कुछ। सारे संसार गी जग गै पाला दा। प्रभु, जे जग बंद होई गे ते दुनिया खत्म होई जाग। इस करियै प्रभु, जग संपूर्ण करो। शिव जी महाराज ने आखेआ, "पैह्ले मिगी हिस्सा देओ जग च।" उसलै सारे देवते पंचैत ब्हाली ते फैसला कीता। ब्रह्मा विष्णु आखन लगे, "अज्ज दे बाद च जग बिच जेह्ड़ी बचे दा माल होंदा, ओह् शंकर भगवान दा। जग जिसलै मुक्की जाए, जो कुछ बची जंदा, ओह् कोह्दा होंदा? शंकर भगवान दा।" बोलो शंकर भगवान की जय। कोई भी जिसलै तुस भंडारा करदे ओ, जग करदे ओ, ओह्दे बाद च जो माल बचदा, ओह् उसलै फैसला होया हा देवी देवतें दा, ओह् शिव जी महाराज दा होंदा। ओह् शंकर भगवान दा होंदा। फिर शिव जी महाराज गे जग च, उ'नें दक्ष गी बक्करे दा सिर लाया। अज्ज भी तुस हरिद्वार जाएओ, कनखल दक्ष दे मंदर, उत्थे दक्ष गी बक्करे दा सिर लग्गे। कुसै ने पुच्छेआ, "भोले बाबा, जे तुस बक्करे दा सिर लाइयै जींदा करी सकदे हे सौह्रे अपने गी, ते बंदे दा लाई ओड़ना हा।" एह्दे सिरा पर लाया कि अभिमानी बंदा हा। लोकें गी ज्ञान होई जाए, जेह्ड़ा मैं मैं करदा, ओह् अगले जन्म च बक्करा बनदा। जेह्दे अंदर घमंड होंदा, अभिमान करदा पैसे दा, अपने ओह्दे दा, अपनी पदवी दा, ओह् अगले जन्म च बक्करे दी योनि च जंदा। मेरे सौह्रे गी अभिमान होई गेदा हा पदवी दा, तां करियै में इसी बक्करे दा सिर लाया कि जाओ, मैं मैं करदा रहो। बक्करे दा सिर लाइयै ते जींदा कीता, फिर जग संपूर्ण कीता। उसलै दक्ष प्रजापति गी जिसलै बक्करे दा सिर लग्गा, फिर उन्हें शिव जी महाराज दा नाम जपेआ, स्तुति कीती, "बम बम भोले, बम बम भोले।" एह् बक्करा उसलै शिव जी दी तारीफ करा दा। एह् जेह्ड़ा बम बम बोलेआ, एह् दक्ष ने नां रक्खेआ। फिर हत्थ जोड़ियै माफी मंगी, "भोले बाबा, मैं थुआड़ा भगत आं, मैं ऐवें गै तुसें जुआई समझदा रेहा, तुस ते भगवान ओ, मेरी अक्खीं अग्गें घट्टा आई गेदा हा, जेह्ड़ा मैं तुसें जुआई समझदा हा, मैं ते कर्मे आह्ला हा, जिसी भगवान जुआई मिले दा हा, पर मैं थुआड़ी इज्जत नहीं कीती, जेह्दे कन्नै मिगी सजा मिली। मैं तुसें पहचानी नहीं सकेआ, भोले बाबा, मिगी माफ करेओ।" फिर शंकर भगवान ने दक्ष गी अपना भगत बनाया। आखेआ कि जा, तेरे नां दा मंदर हरिद्वार हो। हरिद्वार कनखल जाएओ, उत्थे दक्ष दे नां दा मंदर अज्ज बी ऐ। उत्थे जग कीता। ओह् फिर शिव जी दा भगत बनी गेआ। जग संपूर्ण कीता, देवतें फैसला कीता, अज्ज दे बाद च जिन्ना चिर सृष्टि रौह्ग, जो बी जग च समग्री बचग, ओह् शंकर भगवान दी होग, ओह् शंकर भगवान दे नां लाई जाग। अगर ओह् शंकर भगवान दे नां दा भंडारा नेईं कीता जाग, उत्थे लड़ाई पेई जाग, कलह पेई जाग आपूं बिच्चें। इस करियै जेह्ड़ा जग्गें दा बचे दा माल होंदा, ओह् शिव जी महाराज दा। उसलै फैसला होआ, ओह् शिव जी दे नां दा लाना ते शिव जी दा गै भंडारा करना। वैसे बी जिनें नेईं, उत्थे लड़ाइयां पेई जंदियां, कलह कलेश पेई जंदी, जि'यां दक्ष दे जग च पेआ। ओह् भोले बाबा दा होंदा सब कुछ, जो कुछ बचे दा होंदा। वैसे बी साढ़े शास्त्रें च लिखे दा, शिव पुराण च लिखे दा कि जेह्ड़ा ग्राइयें दा पैसा होंदा, ओह् मता चिर निं रक्खना होंदा, उसी मता चिर निं रक्खना। मता चिर रक्खने कन्नै कलह पेई जंदी, कलेश पेई जंदी ग्रां दे बिच, पिंडा दे बिच, बलादरी दे बिच। एह् शिव पुराण च लिखे। उसी लाई ओड़ना। उसी जल्दी गै लाई ओड़ना। मता चिर जिनें ग्राएं च ओह् पैसे रौंह्दे, ओह् ग्रां फटी जंदे, उ'नें ग्राएं च कलह कलेश पेई जंदी। एह् शिव पुराण च। ग्राइयें दा पैसा निं मता चिर घर रक्खना। अव्वल ते उसी अपने घर रक्खना गै निं चाहिदा, क्योंकि ओह् देवी देवतें दा पैसा होंदा, ओह् शिव जी दा पैसा होंदा। जां शिव जी दे नां दा भंडारा करी ओड़ो, जां शिव जी दे मंदर च लाई ओड़ो, जां शिव जी दे नां दा कुछ करी ओड़ो, तां जाइयै सुख शांति बनी रौंह्दी, पिंडा च अमन शांति बनी रौंह्दी। ऐसा बी लिखे दा। साढ़े शास्त्र आखदे, जैह्रा कन्नै ते ओह् बंदा मरदा जेह्ड़ा जैह्र खाए, पर देवतें दा द्रव्य, ब्राह्मण दा द्रव्य, द्रव्य पैसे गी आखदे। देवी देवतें दा पैसा ते ब्राह्मण दा पैसा जेह्ड़ा खंदा, ओह्दा वंश खत्म होई जंदा। जैह्रा कन्नै ओह् मरदा जेह्ड़ा जैह्र खाए, पर देवतें दा पैसा खाने आह्ला अपने टब्बरा गी लेई जंदा। बड़े सावधान होइयै चलना। एह् जैह्रा कोलू जरीला होंदा ऐ। जैह्रा कोलू बी जरीला जेह्ड़ा ऐ, एह् देवतें दा पैसा होंदा। इसी बक्खरा रक्खना। 1 रपेआ बी अपने पैसे बिच निं मलाना। ग्राइयें दा पैसा, मंदरें दा पैसा, गौशाला दा पैसा, ऐसे शमशान घाट दा पैसा कोई होवे, ग्राही होई दी, एह् पैसे अपने पैसे बिच कदें निं मलाने। एह् पैसे अगर अपने पैसे च मिली गे, घर तबाह होई जंदा, घर बर्बाद होई जंदा। एह् ग्राइयें दे पैसें आह्ला बोझा बक्खरा रक्खना। गलती कन्नै बी इ'नें पैसें गी अपने पैसें च शामल निं करना। इ'यै ते शास्त्र ऐ। रमायण दे बिच दस्से दा ना, रमायण बिच जिसले भरत सोचा दा होंदा, पिता मरी जंदा दशरथ, ते भरत सोचा दा हा, गुरु वशिष्ठ आए, आखन लगे, "भरत, तू केह् सोचा दा?" आखन लगा, "मेरा पिता मरी गेआ।" उन्नै आखेआ, "तेरा पिता सोचने जोगे निं ऐ, तेरे पिता लेई केह् सोचना? ओह्दे घर पुत्तर भगवान आए दा, जेह्दे घर भगवान पुत्तर बनियै आए दा, ओह्दे लेई सोचना थोड़े।" ते गुरु जी, केह् सोचना चाहिदा? गुरु वशिष्ठ ने रामायण च लिखेआ, रामायण पढ़ा करो, रामायण च बड़ियां शैल गल्लां न। गुरु वशिष्ठ ने आखेआ, भरत, सोचने जोगे ओह् बंदा ऐ जेह्ड़ा मंदरा दे पैसे खंदा ऐ, जेह्ड़ा गराई दे पैसे खंदा ऐ। सोचने जोगे ओह् बंदा ऐ कि ओह् मरने दे बाद च प्रेत बनदा। एह् रामायण च लिखे दा। तौबा, तौबा, कन्नै हत्थ लाना, "हे परमात्मा, बचायां मिगी, बचायां।" गराइयें दे पैसे, मंदरें दे पैसे, गौशाला दे पैसे इ'यां समझने जि'यां काला नाग होंदा। जि'यां काले नाग कोलू बंदा डरदा ना, इ'यां डरना इं'दे कोलू। सच्च बी आखा। एह् पैसे बंदे गी लेई जंदे, खत्म करी ओड़दे। काला नाग बी घट्ट जरीला होंदा, एह् पैसे ओह्दे कोलू जरीले होंदे। इ'नें पैसें गी मता चिर अपने घरें नेईं रक्खना। जेह्ड़े गराइयें दे पैसे होन, मते चिर अपने घरें नेईं रक्खने। एह् लाई ओड़ने मंदरें च। जिस ग्रां च एह् पैसे मता चिर रौंह्दे, ओह् ग्रां च लड़ाई पेई जंदी, उस ग्रां च कलह पेई जंदी, ओह् ग्रां फट्टी जंदे। असें पुन्न करना ऐ, असें एह् निं कि उल्टा पाप करी ओड़चै। शैल गल्लां सिक्खनियां, इ'यै गल्लां इत्थै सखाइयां जंदियां। इ'नें शास्त्रें दे बिच इ'यै लेइयां गल्लां गै सिक्खने गी मिलदियां। मी इक जगह एह् कथा सना दा हा, एह्कड़ी गल्ल जेह्ड़ी अज्ज बी सनाई। केह्ड़ी जगह सना दा हा में? मी चेता आई गेआ। साढ़े इलाके च ग्रां हा, ते मेरे कोल इ'यां बस मी ते भाई जो लिखे दा ओह् सनाना होंदा, क्योंकि वेद शास्त्र जेह्ड़े ओह् सत्य न, ओह् ते भगवान दी बाणी ऐ। साढ़े लाग्गे इक ग्रां पल्ली, पल्ली ग्रां, उत्थै मी कथा करा दा हा अप्रैल म्हीने, ते मी एह् गल्ल करा दा हा जेह्ड़ी अज्ज एह् कीती, मिगी चेता आई गेई कि ग्राइयें दे पैसे, मंदरें दे पैसे, गौशाला दे पैसे अपने पैसें च निं मलाने, इ'नेंगी बक्खरा रक्खना। ते एह् जेह्ड़े ग्राइयें दे पैसे मता चिर अपने घरें निं रक्खने। एह् मी उत्थै कथा सना दा, घर बर्बाद होई जंदे, घर तबाह होई जंदे। इ'नेंगी निं घरें रक्खना, इ'नेंगी लाई ओड़ना। क्योंकि ग्राइयें दे पैसे होंदे, लोकें दित्ते दे होंदे, एह् लाने, इ'नेंगी लांदे जाना, भगवान दे पैसे होंदे, देवी देवतें दे पैसे होंदे। इं'दे बिच अपने कोलू 10 पाई लैने। एह् पैसे होन ना ते उं'दे बिच 100 अपना पाई लैना, तां बंदा बचदा। मी उत्थै कथा सना दा हा, अप्रैल म्हीने दी गल्ल ऐ, सतवाह् होआ दा। ते जिसलै कथा मुक्की ते कमेटी आई गेई भाई, उत्थूं दी जित्थै जगह हा, आखन लगी, "महाराज जी, इक गल्ल पुच्छनी ऐ।" महां, "दस्सो।" "महाराज, साढ़े कोल पैसे न मते चिरा दे इस मंदरा दे, ते तुसें आखेआ भी जेह्ड़ा मंदरें दे पैसे घरें रखदा, ओह् घर तबाह होई जंदा।" महां, "भ्रा मेरेआ, लिखे दा ऐ, ते महां, तुस रखदे कैह्ली ओ? इत्थै लाई ओड़ो मंदरा च। तुस की रक्खा दे ओ पैसे? मंदरा च लाओ, उत्थै मार्बल पाओ, उसी रिपेयर करो, उसी शैल बनाओ। लोकें दित्ते दे न मंदरा लेई, मंदरा च लाओ। तुसें कैह्ली अपने उप्पर भार पाई ले?" तां गै महाराज जी पुच्छेआ कि में आखेआ, "भाई, जो लिखे दा में ओह् सना दा।" में दूए दिन कताब बी लेई आंदी जेह्दे च लिखे दा हा, क्योंकि मेरे कोल 18 पुराण न, मेरे कोल लाइब्रेरी ऐ पूरी ग्रंथें दी, चार वेद, छे शास्त्र, 18 पुराण। मेरे कोल ते हर गल्ला दा उत्तर ऐ। अगर जित्थूं कोई मर्जी पुच्छग, उत्थूं उत्तर मिलना ऐ। ते जेह्ड़े वेद, शास्त्र, पुराण न, एह् बंदे दी बाणी थोड़े, ते भगवान दी बाणी ऐ। इसी कोई कट्टी नहीं सकदा। जिसलै उ'नें दिक्खेआ, आखन लगे, "गल्ल ते स्हेई ऐ, ते फिर केह् करना चाहिदा?" महां, "करना केह् चाहिदा? लाओ, लोकें दित्ते ते दूई बारी आपे लोक होर देङन। लोकें दे पैसे कैह्दे वास्तै रक्खने? क्योंकि लोकें दित्ते तुसें देवी देवतें वास्तै, लोकें दित्ते तुसें मंदर लेई, ते मंदर दा पैसा अस घर कैह्ली रखचै? ऐवें भार पाई लेदा, ऐवें अपने उप्पर लोड पाई लेदा। मंदरा दा पैसा लाई ओड़ना, लाई ओड़गे ओ, बिल्कुल साफ सुथरे रौह्गे ओ और अग्गें बधगे ओ, तरक्की करगे ओ। लेकिन जेह्ड़े मंदरे दे पैसे तुस जोड़ी जोड़ी रखगे ओ, खत्म होई जाने।" एह् मेरी गल्ल चेता रक्खी लैएओ, नेईं ते दिक्खी लैएओ जेह्ड़ा रखदा होग। कम्म मुक्का, इसी कुतै मंदर लाई ओड़ो, अच्छी जगह लाई ओड़ो, लाओ, तरक्की करो, पर कोलू पाई लैने। अगर 1000 रपेआ ते 100 कोलू पाई लैना, 1100 करियै मंदर लाना, फिर एह् पैसे तां बंदे गी पचदे, नेईं ते एह् पैसे टब्बर खत्म करी ओड़दे। डरना परमात्मा कोल, हे भगवान, कोलू पैसे लाने ते फिर खलासी करनी। ते उ'नें ओह् पैसे दा इक बोर कराया, इ'यां उ'नें अंदर घोटी रक्खने हे। इक ते होई गेआ बोर, उत्थै सैल नलका लग्गी गेई, बम्बी लग्गी गेई, दूआ पूरे टैल लाई ओड़ी। में आखेआ, "हून हल्के होई गे, कोई टैंशन नहीं, कोई चिंता नहीं, अग्गूं मुड़ियै देङन लोक ते फिर मुड़ियै लाएओ।" लोकें ते लाने लेई दित्ते तुसें, ठीक ऐ कि नेईं दित्ते? ते जेह्ड़े लाने लेई दित्ते ते उसी कैह्ली घोटना? उसी निं घोटना, उसी खु'ल्ले लाना। फिर अग्गूं लोक खु'ल्ले दिंदे, जे उसी घोटी घोटी रखदे ओ ते फिर होई सकदा थुआढ़े ग्रां दे बिच कला पेई जाए, थुआढ़े ग्रां च कलेश पेई जाए। एह् शिवजी दे पैसे होंदे। एह् कोह्दे पैसे होंदे? शिवजी महाराज। जि'यां हून थुआढ़ा जग मुक्कना नी 26 तरीक, 26 तरीक दे बाद जो कुछ बचना ओह् कोह्दा होई जाना? शंकर भगवान। फैसला होए दा उसलै देवी देवतें दा कि जग च जो बचग ओह् भोले बाबा दा, ओह् भोले बाबा दे लाई। ऐन हल्के रवा करो, साफ सुथरे रवा करो। में करना, मेरा असूल ऐ एह्। ऐसा पैसा जेह्ड़ा खंदा ओह् प्रेत बनदा। बस 10 मिनट। तो माता सती जिसले मरी गेई, शंकर भगवान ने इ'यां मरी दी सती चुक्की, गुस्से दे विच फिरा दे हे सती गी चुक्कियै। सारे देवतें दिक्खेआ शंकर भगवान गी क्रोध आवा दा, शिव जी दे क्रोध कन्नै कुतै संसार भस्म निं होई जाए। उसलै सारे देवते विष्णु भगवान गी आखेआ, "प्रभु, अपने सुदर्शन चक्र कन्नै सती दे टुकड़े टुकड़े करी ओड़ो कि शिव जी दा क्रोध शांत होवे।" अस मुर्दे गी कैह्ली फूकने होन्ने आं? जिसलै बंदा मरी जंदा, उसी कैह्ली तौले फूकी ओड़ने आं? जे उसी फूकचै नेईं ते रोंदे रौह्गे, अस रोंदे रौह्गे उसी दिक्खी दिक्खी। जिसलै फूकी ओड़गे ते रोना बंद। उस्सा समें महाराज जी सती माता दे शरीर दे 51 टुकड़े कीते। विष्णु भगवान ने सुदर्शन चक्र कन्नै सती जिसलै इ'यां चुक्की दी ही ना शिव जी ने, किन्ने टुकड़े कीते? 51 टुकड़े, 51। जित्थे जित्थे सती दे अंग पे, उत्थे देवियां प्रकट होई। ज्वाला माता, सती दी जीभ पेई, उत्थे ज्वाला माता प्रकट होई। इ'यां शिव जी चुक्कियै फिरा दे हे, विष्णु भगवान अंग कढदे जा दे हे। जित्थे सती दे चरण पे, उत्थे चिंतपूर्णी प्रकट होई। बोलो चिंतपूर्णी मैया की जय। जित्थे सती दी खोपड़ी पेई, उत्थे चमंडा माता प्रकट होई। जित्थे जित्थे सती दे अंग पवा दे न, उत्थे देवियां प्रकट होंदियां जा दियां। 51 शक्ति पीठ बने। 49 गै टुकड़े कीते। फिर शिव जी महाराज छप्पियै दुनियादारी कोलू, देवी देवतें कोलू, बस नंग मनुंगे होई सुआह् मारी लेई। एह् जेह्ड़ा नांगा पंथ ऐ ना, नांगा पंथ कुंभ च दिखदे ओ ना तुस, नंगे साधु होंदे। एह् उसले शिव जी दी रीत, उसले शिव जी ने पंथ बनाया, उसले शिव जी नंग मनुंगे होई गे। भई दुनिया गी हून में लब्भना गै नेईं। लभदे नेईं हे दुनिया गी, छप्पे दे रौंह्दे हे सती दे वियोग बिच। बस राम राम जपदे रौंह्दे हे ते कथा सुनदे रौंह्दे हे। उस समें फिर उ'ऐ सती ने दोबारा जन्म लेआ राजे हिमाचल दे घर पार्वती दे रूप च। बोलो पार्वती मैया की। राजे हिमाचल ने तपस्या कीती शेरां आह्ली माता दी। शेरां आह्ली माता प्रगट होई, बोल वरदान मंग राजा। आखन लगा, मेरे घर कन्या बनी आ। ओह् शेरां आह्ली माता गै पार्वती बनी, जगदम्बा मैया। दूआ जन्म सती ने पार्वती दा लेआ। पार्वती दा जन्म होया, बैजा बैजा होई राजे हिमाचल दे घर जगदम्बा दा अवतार होया, जगदम्बा मैया दा जन्म होया। मैं सना रहा हा, हर हर महादेव शंभो, काशी विश्वनाथ गंगे। हर हर महादेव शंभो, काशी विश्वनाथ गंगे। काशी विश्वनाथ गंगे, काशी अमरनाथ गंगे, काशी विश्वनाथ गंगे, काशी अमरनाथ गंगे, हर हर महादेव शंभो, काशी विश्वनाथ गंगे। शंकर भगवान। एह् साढ़े मकेरियें दे देवा जी, रामगढ़ कुल्लियां, उत्थू दे साढ़े महंत देवा जी, बड़े अच्छा आश्रम मठ चला दे न। इक बारी देवा जी हुंदे नां दी ताड़ी मारी ओड़ो। बड़ा सादा जीवन, बड़ी सादगी। सादगी जेह्ड़ी ओह् भगवान गी बड़ी शैल लगदी। जिन्ना बंदा सादा होंदा, इन्ना भगवान गी अच्छा लगदा। एह् साढ़े देवा जी न, मकेरिये आए न। बड़ा बड़ा मैं अपनी तरफा और सारी संगत दी तरफा देवा जी हुंदा बड़ा बड़ा धन्यवाद करंग कि अपना कीमती समां कड्ढियै ओह् इस खुंडा ग्रां दे विच आए न आशीर्वाद देने वास्ते, सारी संगत गी आशीर्वाद देने वास्ते। माता रानी दे चरणें च बेहियै सेवा करदे न, लोकें दियां मनोकामना, लोकें दे आशीर्वाद दिंदे न, लोकें दे दुख दलिद्दर दूर करदे न। तो मैं माता रानी अग्गें प्रार्थना करंग कि हे मां, इ'नेंगी तंदरुस्त रक्खेआं और अपनी सेवा लैंदे र'वेआं। फिर मैं बड़ा बड़ा धन्यवाद करंग देवा जी हुंदा, थुआड़े मकेरियें दे गै, लागे दे गै। तो इ'नें बी कथा दा टैम लेदा ऐ, मेरा ख्याल ऐ केह्ड़े म्हीने? अप्रैल म्हीने। अप्रैल म्हीने साढ़े देवा जी हुंदे दरबार दे विच बी कथा होनी ऐ, भागवत कथा महामाई दे दरबार च। हर साल करवांदे न, हर साल महामाई दा संतें दे काफी संत समागम भी करवांदे न। तो मैं सना दा हा, उ'ऐ माता सती पार्वती बनी। पैह्ले जन्म च शरीर छोड़ेआ, दूए जन्म च ओह् जगदम्बा पार्वती दे रूप च आई, राजे हिमाचल दी पुत्री बनी गौरा। जिल्ले पार्वती 7 सालें दी ही, चुप-चुप रौंह्दी ही, कुसै कन्नै बोलदी गै नेईं ही। इ'यां मना च शिव, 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 शिव जपदी रौंह्दी। माता पिता गी टैंशन होई गेई ते कुड़ी जेह्ड़ी ऐ बोलदी गै नेईं। ओह् भजन करदी रौंह्दी ही, अंदरो अंदरी शिव जी दा नांऽ जपदी रौंह्दी। मरदे होई उन्न आखेआ कि अगले जन्म च फिर में शिव जी दी पत्नी बनां, पार्वती। भोले बाबा हो। ओह् जगदम्बा मैया पार्वती 7 सालें दी ही। इक दिन फिरदे फिरदे नारद आए, देव ऋषि नारद। अग्गें पार्वती जेह्ड़ी अपने पिता दी गोदी च बैठी दी ही। राजे हिमाचल ने नारद गी आखेआ, "नारद जी, मेरी कुड़ी दा हत्थ दिक्खो हां, एह्दे कर्में च सुख बी है कि नेईं ऐ?" जिसलै नारद ने पार्वती दा हत्थ दिक्खेआ, उन्न आखेआ, "राजा, एह् तेरी कुड़ी ते साक्षात जगदम्बा दा अवतार ऐ, एह् ते जग जननी ऐ, एह् ते जन्म जन्म शिव जी दी पत्नी ऐ। तेरे घर अवतार लेइयै तेरा नांऽ उच्चा करन आई दी ऐ। इसी सधारण कन्या निं समझेआं, एह् जगदम्बा दा अवतार ऐ। इन्न जुगें जुगें धोड़ी तेरा नांऽ रोशन करी ओड़ना। पर एह् ऐ कि महाराज दिक्खो कि एह्दा ब्याह् कुसै अच्छे घर होग, इसी कि'यै लेआ पति मिलना?" तो नारद जी ने हत्थ दिक्खियै दस्सेआ, इसी ओह् पति मिलना जिदा कोई माता पिता नहीं होना, जिदा कोई रिश्तेदार नहीं होना, जिदा कोई घर घराट नहीं होना, शमशान घाट च ओह्दा डेरा होना, बड़ी बड़ियां लम्मियां ओह्दियां जटां होनियां, उदास होना, अनंग होना। एह् सारे जिसले लक्षण दस्सा दा हा नारद, ते बाकी आह्ले दुखी होआ दे हे, मां दुखी होआ दी ही, प्यो दुखी होआ दा हा, लेकिन पार्वती खुश होआ दी ही। पार्वती सोचा दी, "एह् सारे गुण मेरे भोले बाबा बिच न, एह् सारे गुण मेरे महादेव दे बिच न।" बाकी आह्ले दुखी होआ दे, पार्वती खुश होआ दी कि मैं शिव जी गी तपस्या करियै पांग। मां दुखी होई गेई, पिता दुखी होई गेआ। नारद आखन लगे, "इक गल्ल ऐ, दुखी होने दी लोड़ नहीं, जे थुआड़ी कुड़ी तपस्या करियै शिव जी गी खुश करी लै, ते अवगुण बी गुण बनी जाने न।" उस्सै मौके पार्वती ने आखेआ, "गुरु जी, फिर नाम देई जाओ।" नारद ने पार्वती गी नाम दित्ता, गुरु मंत्र दित्ता, "नमः शिवाय, नमः शिवाय।" 7 साल दी पार्वती घरा निकली गेई गौरा, बड़ा कोमल जेहा शरीर ऐ, तपस्या करन जान लगी। आखन लगी, "मां पिता, सपने बिच मिगी अज्ज इक ब्राह्मण आया मेरे सपने च, ओह् एह् गल्ल आखा दा हा कि तू तप कर, तप करियै भगवान गी पा, शिव जी गी, ते मी तप करन चली आं।" माता पिता आखा दे, "बेटी, तेरी उम्र तप करने दी थोड़ी, अजे तू 12-13 सालें दी, तप करना।" अज्ज भोले दा ब्याह, अज्ज थुआड़ा सारें दा मिट्ठा मूंह भी करवाना भाई, जलेबियें दा प्रसाद। भोले दी बरात चली गज बज के, ते भोला जेह्ड़ा ओह् सारी दुनिया दा भगवान ऐ। भोले दी बरात उसलै हर कोई गेआ, कोई भी नहीं रेहा। तां गै अज्ज तुस टौरां कड्ढियै आए दे ओ, बराती आए दे ओ तुस। मैं सना दा हा, उस समें पार्वती चली पेई तपस्या करने वास्ते। दो कन्नै सखियां लेई लेइयां, जाया ते विजय। देखो भाई, स्त्री लेई सेवादार दी बड़ी जरूरत होंदी। बंदा ते चलो चली जाग कल्ला, पर स्त्री लेई तपस्या करने वास्ते कोई सेवादार जरूर चाहिदा। पार्वती ने दो सेवादार ले, दो सखियां लेइयां, जाया ते विजय। घोर तपस्या कीती, घोर तपस्या। 3000 साल पार्वती ने सुक्के पत्ते खाइयै शिव शिव जप्पेआ, भोले बाबा दी तपस्या कीती शिव जी गी पाने वास्ते। भोले बाबा उधर सारे देवता कट्ठे होइयै ब्रह्म कोल गे, आखन लगे, "महाराज जी, कुसा चाल्ली शिव जी दा ब्याह होना चाहिदा।" तारकासुर ने हाहाकार मचाया, देवतें गी स्वर्ग चों बाहर कड्ढी ओड़े दा, पर उन्न वरदान मंगे दा कि मेरी मौत जेह्ड़ी ओह् शिव जी दे पुत्तर हत्थें होवे। ते शिव जी दा ब्याह गै नहीं होए दा ते पुत्तर कुत्थों होना? इस करियै महाराज जी, शिव जी गी आखो ब्याह कर, ते राक्षस मरे ते सानू स्वर्ग। सारे देवता कट्ठे होइयै भोले बाबा कोल आए कैलाश उप्पर। आखन लगे, "भोले बाबा जी।" भोले बाबा ने आखेआ, "कि'यां आए?" आखन लगे, "महाराज जी, साढ़ा मन करा दा, मता चिर होया कोई ब्याह दिक्खे दे, बरात खादे दे।" सारे देवता आखन लगे, "साढ़ा मन करा दा कि तुस ब्याह करो।" भोले बाबा आखा दा, "मैं ब्याह गै नहीं करना, अग्गें कीता हा तां केह्ड़ा मैं सुख पाया, मैं ते ब्याह गै नहीं करना। मैं राम राम जपना, मैं ते ब्याह करना नहीं है।" कैली के तौले तौले दा उसले शिव जी ने कामदेव गी जलाई ओड़े दा। तीसरे नेत्र कन्नै कामदेव गी भस्म करी ओड़े दा। उस समें ब्रह्मा ने आखेआ, "महाराज जी, पार्वती राजे हिमाचल दी पुत्री तपस्या करा दी, 3000 साल होई गे उसी सुक्के पत्ते खंदे थुआड़े कन्नै ब्याह करने वास्ते। ओदी तपस्या कन्नै संसार जला दा। इस करियै तुस ब्याह करो ते सुखी होवे संसार।" शिव जी ने उसलै सत्त ऋषि भेजे परीक्षा लैने लेई। सत्तें ऋषियें पार्वती गी आखेआ, "पार्वती, तू कैह्दे लेई तपस्या करा दी?" आखन लगी, "शिव जी कन्नै ब्याह करने लेई।" उन्न आखेआ, "शिव जी कन्नै ब्याह करियै तुगी केह् सुख लब्भना? शिव जी कन्नै जेह्ड़ा पैह्ला ब्याह होए दा हा, उन्न ते अपनी घरै आह्ली मारी ओड़ी सती। ओह् शमशान घाटे च रौंह्दा, भूतें प्रेतें च रौंह्दा, ओह्दा कोई रिश्तेदार निं, कोई घर घराट निं, ओह्दे कन्नै ब्याह करियै तुगी केह् सुख लब्भना? आ तेरा ब्याह विष्णु भगवान कन्नै करवाने आं, तेरा ब्याह इंद्र कन्नै करवाने आं।" पार्वती आखा दी, 100 जन्म भी लैने पौग, 100 जन्म भी लैने पौग, तुस बेशक मेरे भोले दी निंदेआ करा दे ओ। पार्वती ने उंगलां लेइयां ते कन्ना दे विच ठोकी लेइयां। उन्न आखेआ, 100 जन्म भी लैने पौग, लेकिन ब्याह शिव जी कन्नै करङ। क्यों? कि मेरे मन च शिव जी बस्से दा ऐ, मिगी होर कोई देवता अच्छा गै नहीं लगदा। सप्त ऋषि आशीर्वाद देइयै चली गे। फिर भोले बाबा ने परीक्षा लेई। भोला बाबा परीक्षा लैन आए, ब्राह्मण बनियै, बुड्ढा जेहा ब्राह्मण बनियै। तो भोले बाबा ने फिर पार्वती दी परीक्षा लेई। भोले बाबा ने भी शिव जी दी बड़ी निंदेआ कीती, अपनी गै निंदेआ करा दे। शिव जी कन्नै ब्याह करियै तुगी केह् सुख लब्भना, केह् फायदा होना, केह् होना, उन्ने इन्ने अच्छे देवता न। पार्वती ने आखेआ, "जे तू ब्राह्मण नहीं होंदा ते तेरी मैं जीभ बड्ढी ओड़दी, क्योंकि तू शिव जी दी निंदेआ करा दा।" उसले भोले बाबा प्रगट होइये, बोलो शंकर भगवान की जय। उन्न आखेआ, "जा पार्वती, तेरी मनोकामना पूरी होई गेई।" किस लेई तपस्या करा दी? ब्याह करने लेई। उन्नै आखेआ, "चल।" उन्नै आखेआ, "महाराज जी, इ'यां निं जाना। कैह्ली कि जे में इत्थूं जन्नी आं, मेरे मां-प्यो दी बेइज्जती होंदी ऐ। तुसें गी मेरे माता-पिता कोलू मेरे लेई ब्याह दा प्रस्ताव रक्खना पौना ऐ। में अपनी मर्जी कन्नै ब्याह निं करी सकदी, मेरे माता-पिता गी तुसें गी आखने पौना, फिर में ब्याह करना। तुस मेरे माता-पिता कोलू मेरा हत्थ मंगो।" उन्नै आखेआ, "जा तू फिर घरा गी, में तेरे पिता कोलू तेरा हत्थ मंगन औङन।" जिसलै गौरा तपस्या करियै घर आई ते बड़ा शैल स्वागत होआ गौरा दा। माता-पिता बड़े खुश होए, मनोकामना पूरी होई गेदी ही। उस्सै समें भोले बाबा आइयै, मदारी आह्ला बनी गे, जादूगर बनी गे। बाहर इक जादूगर लाई ओड़ेआ चौक दे विच। राजे हिमाचल दे घर जेह्ड़ी दासी कम्म करदी ही, उन्न जाइयै राजे गी सनाया, "राजा, इक जादूगर आए दा, बड़ा सोह्ना जादू करदा, बड़ी दुनिया कट्ठी होई ओह्दा जादू दिक्खा दी।" राजे ने आखेआ, "उसी घर बुलाओ मैह्लें च।" जिसलै मैह्लें च बुलाया ना, ते भोले बाबा ने जादू कीता। सारी दुनिया ने जिसलै दिक्खेआ, ते भोले बाबा गी राजा आखा दा, "मंग जो कुछ मंगना ई।" राजा हिमाचल गौरा दा पिता आखा दा, "मंग जो कुछ मंगना।" शिव जी आखा दा, "अपनी कुड़ी दा हत्थ मिगी देई ओड़।" राजा हिमाचल बड़ा दुखी होआ, आखदा, "सदाई जेहा बंदा, बुड्ढा जेहा बंदा, मी गौरा बड़े लाड प्यार कन्नै पाली दी, मेरी लाडली गौरा, ओह्दा हत्थ मंगा दा, एह् सदाई ते निं ऐ?" गौरा खुश होआ दी, गौरा गी पता है कि भोले बाबा, ते बाकी आह्ले उसी मदारी आह्ला समझा दे। उस्सै समें माता पार्वती ने अपने माता पिता गी समझाया, "पिता जी, एह् कोई मदारी आह्ला निं ऐ, एह् मेरा भोला बाबा ई, एह् मेरा शिव शंकर ई, मेरा महादेव ऐ, मेरा हत्थ देई ओड़ो इसी।" बस, ब्याह दी त्यारी होन लगी पेई। राजा हिमाचल बंदोबस्त करन लगी पे बरात दा। शिव जी महाराज दी बराती जाने वास्ते सब देवी देवता आई, सारियां पर्वत, सारे तीर्थ मूर्तिमान होइयै बराती दे विच आई। भूत प्रेत चड़ेलां सब बराती आई। सारे देवी देवता ते त्यार होइयै आए, पर अग्गें लाड़ा त्यार नेईं। जिदी बराती जाना, बरात पूरी त्यार होई दी, ते लाड़े गी कुसै ने त्यार गै निं कीते दा। ब्रह्मा विष्णु सब आए ते आखन लगे, "महाराज जी, बराती जाना, तुस त्यार निं होए, सब त्यार होइयै बैठे दे।" उसलै शिव जी महाराज आखन लगे, "मिगी त्यार करग मेरा नंदी, मेरा नंदिया मिगी त्यार करग।" उसलै शिव जी दे गण शिव जी गी त्यार करा दे। सोह्ना बोड़ा दा दुद्ध मंगवाइयै सोह्नियां जटा सुआरियां, सच्चें दा चंद्रमा जेह्ड़ा ओह् मुकुट बनाया, सच्चें दा, नकली कोई चीज निं ऐ। अजकल ते लोक नकली लाड़ा बनदा ना, शिव जी दे शरीर उप्पर कोई चीज निं नकली। चंद्रमा दा मुकुट, सच्चें दा चंद्रमा मत्थे उप्पर, गंगा जेह्ड़ी ओह् जटें दे विच, शेष नाग दा हार। जिसलै भोले बाबा गी त्यार कीता शिव जी दे गणें, ते हुन शिव जी दे गण बेचारे कि'यै लेना, भूत प्रेत। देवतें सोचेआ जे अस इंदे कन्नै गे ते साढ़ी इज्जत निं होनी, असें टौरां कड्ढी दियां, एह् सारे भूत प्रेत नंग दड़ंग कट्ठे होए दे। फैसला करी ओड़ेआ ब्रह्मा ने ते बक्खरा बक्खरा देवता बक्खरा बक्खरा दल लेइयै चलग, अपना अपने गण लेइयै चलग। सारे देवता, शिव जी ने आखेआ, "तुस अग्गें चलो ते सारें दे पिच्छे मी औंग।" इ'यां लाड़ा सारें दे अग्गें होंदा ऐ, पर भोले बाबा सारें दे पिच्छे ते बरात अग्गें। भोले बाबा ने नंदी पर बेहियै मूंह पिच्छे करी लेआ। मूंह अग्गें करना हा ते मूंह पिच्छे करी लेआ भोले बाबा ने। सारे देवता आखा दे, "प्रभु, एह् केह् करा दे ओ? ब्याह होना होग तां बी निं होना।" मूंह अग्गें करो।" उन्न आखेआ, "मेरे भगत पिच्छे ना, मी ते भगतें अल मूंह करना भई। मेरे गण मेरे पिच्छे चला दे, मी थुआड़े अल मूंह निं करना, मी अपने भगतें आह्ले पासै मूंह करना।" ते आखदे उसलै शिव जी ढग्गे पर बेही, ढग्गा आखदे नी, जेह्ड़ा बंदा इ'यां सिद्धा सादा होवे, उसी लोक केह् आखदे, "यार, पूरा तू ढग्गा यार।" शिव जी गी सिद्धे सादे लोक शैल लगदे, सादगी भगवान गी अच्छी लगदी ऐ भाई। जिन्ना बंदा सादा होवे, इन्ना भगवान दे लागे होंदा। चली पेई भोले दी बरात, हुन आवा दी ऐ, शिव जी दी बरात औन लगी ऐ। तुसें सारे शिव जी दी बरात दा स्वागत करना। और भोले दी बरात, पार्वती माता दा ते शिव जी दा अज्ज इत्थै ब्याह होना। इक दूए गी जयमाला पाउनी। तुसें बड़े मजे कन्नै भोले बाबा दा ब्याह दिक्खना, मजे कन्नै नंद लैना। ओह्दे बाद च फिर आरती करके ते प्रसाद लेइयै, अज्ज दा जेह्ड़ा लंगर प्रसाद ऐ, ओह् साढ़े राजू राम खुंडे दे, सज्जू ऐ? लिखे दा राजू। अज्ज दा लंगर जेह्ड़ा सज्जू राम खुंडे दे, उंदे नां दी ताड़ी मारो। एह् गल्ल सज्जू राम दा तुस दुख ते निं करा दे? ताड़ी घट्ट बज्जी। अज्ज दा लंगर सज्जू राम दी तरफा, और जेह्ड़ी सोडे दी सेवा, ठंडा पानी जेह्ड़ा तुसें पीता, ओह् साढ़े बचित्तर सिंह दी तरफा, उंदे नां दी बी ताड़ी मारो, बचित्तर सिंह दे नां दी। तो एह् परमात्मा इंदे अन्न धन दे भंडार भरियै रक्खे, जेह्ड़े इस भोले बाबा दे कथा दे विच लंगर ला दे न। महादेव अग्गे गै भंडारी ऐ, जेह्ड़ा भोले बाबा दे भंडार, में पैह्ले तुसें दस्सेआ कि भोले बाबा दा भगत कदें गरीब नजर नहीं आई सकदा, कदें नहीं आई सकदा। भोले बाबा, भोले भंडारी ने, जेह्ड़ा ओह्दे नां दा तिल फुल्ल लांदा, ओह्दे भंडार कदें खाली नहीं होंदे अन्न धन दे। एह् शिव जी दे खूबी ऐ, शिव जी च गुण ऐ महाराज जी। तो हुन शिव जी दी बरात आवा दी, तुसें बड़े मान सम्मान कन्नै बरात दिक्खनी और भोले बाबा दा स्वागत करना। ब्याह होग, पंडित जी मंत्र बोलङन, फिर ओह्दे बाद च जो भजन गाइयै, ओह्दे बाद च तुसें थोह्ड़ा जेहा नच्चना बी ऐ, क्योंकि भोले दी बरात ऐ ना, खुशी बी मनानी ऐ, बराती च नच्चना गै होंदा, खुशी मनानी होंदी। हरि ओम। बोलो शंकर भगवान। लाइव चल रहा, काफी टाइम बंद करो। पापभोग रचना निद्रा समाधि स्थिति सञ्चारः पदयोः प्रदक्षिण विधि स्तोत्राणि सर्वाखिलो यद्यं कर्म करोमि तद्यदखिलं शम्भो तवाराधनं शम्भो तवाराधनं। कण्ठे यस्य लसत्करालगरलं गङ्गाजलं मस्तके वामाङ्गे गिरिराजराजतनया या या भवानी सती नन्दीस्कन्दगणाधिराजसहित श्रीविश्वनाथं प्रभो काशीमन्दिरसंस्थितोऽखिलगुरो देयं सदा मङ्गलं देयं सदा मङ्गलम्। भवानीशङ्कराभ्यां नमः। पादनमस्कारं समर्पयामि। हाँ। हाँ। ॐ हरिः ॐ। स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवाः, स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः, स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः, स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु। ॐ भद्रं कर्णेभिः शृणुयाम। वृक्षावृज्जायतनाः स्थिरैरङ्गैस्तुष्टुवागुंसस्तनू वृषेम जदायुः। महादेव। विष्णु सदाशिव जानते।